नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरुकृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ माधवाय नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। बंसी भवोषध कराणावनीरधावा पीताम्बराधरं विमलाधरोष्ठदा। पूर्णाङ्गो सुन्दरमुखा द्रविन्दनेत्रा कृष्णा परमं तत् किमप्यहं न जाने। ॐ श्री गणेशाय नमः। ॐ श्री सरस्वती देवाय नमः। ॐ श्री परमात्माय नमः। ॐ मुनि वेद व्यासाय नमः। ॐ मुनि शुकदेवाय नमः। ॐ श्री कुलदेवाय नमः। ॐ श्री सतगुरुदेवाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्व संत परेभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की, उमापति महादेव, गौरी गणेश भगवान की, श्रीमद् भागवत महापुराण की जय। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारां दिखा जा। मुखड़ा यारां दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। हरि बोल। जय हो। मिट्ठी मिट्ठी ताली मारो। हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल, हरि बोल, हरि बोल। ताड़ी मारिए, जय हो। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। सब लोक लाज खोई, चुपचाप बैठ रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यारां दिखा जा। मुखड़ा यारां दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। श्री राधे। हरि बोल। जय हो। तेरे लिए ओ जानी, दर दर लिखां कशानी। तेरे लिए ओ जानी, दर दर लिखां कशानी। गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। ओ मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आ जा। ओ मुखड़ा यारा दिखा जा, मुखड़ा यारा दिखा जा। ओ गलियों में मेरी आ जा, गलियों में मेरी आ जा। जय हो। श्री राधे हरि बोल। हरि बोल। जय हो। कब तक हो शाम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो शाम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जिऊं मैं किसके सहारे, जिऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जिऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आ जा। ओ मुखड़ा यारा श्रीमद् भागवत महापुराण की जय। उठ फरीदा सुत्तेआ, झाड़ू दे मसीत, तूं सुत्ता रब जागदा, तेरी डाढे नाल प्रीत। उठ फरीदा सुत्तेआ, दाड़ी आया बूर, अग्गा रह गया नेड़े ते पिच्छा चला गया दूर। बिल्कुल मौत दे नेड़े पुज्जी गेआ। फरीद आखा, उठ फरीदा सुत्तेआ, दाड़ी आया बूर, अग्गा रह गया नेड़े ते पिच्छा चली गया दूर। उठ फरीदा सुत्तेआ, झाड़ू दे मसीत, तूं सुत्ता रब जागदा, तेरी डाढे नाल प्रीत। बाबा फरीद आखा दे, उन मसीत इस शरीर गी आखेआ, इस शरीर कोलू बड्डा कोई मंदर नहीं, इस शरीर कोलू बड्डी कोई मसीत नहीं, इस शरीर कोलू बड्डा कोई गुरुद्वारा नहीं, जिसी खुद परमात्मा ने बनाया। जिदे नौ दरवाजे रखे, नौ दरवाजे बंद कर सोया ते 10वें में जा आप खड़ोया। हैं? फरीद आखदा, झाड़ू दे मसीत। ओ मड़ा, बाहर ते बड़ा साफ सुथरा रौह्ना, कुतै अंदर भी झाड़ू मारा कर। जिन्ने धोड़ी तू अपने अंदर झाड़ू नहीं मारगा, तेरी गल्ल नहीं मननी। अंदर तेरे गोडे गोडे कचरा होई गेदा, अंदर तेरे गोडे गोडे गंद होई गेदा, ते तू बाहरा दियां सफाइयां संसार दिखदा ई ते अंदर दी सफाई राम दिखदा ई। थोड़ा थोड़ा अपनी मैले मन गी भी धोआ करो। अस गुरु घर जन्ने आं, सत्संग विच जन्ने आं, कैह्दे लेई जन्ने आं? अपना मैला मन मांजने लेई। बाबा दीप सिंह होए ते गुरु गोबिंद सिंह दे डेरे गए, गुरु धारेआ। गुरु उन्न गै बनाना चाहिदा जिन्न परमात्मा गी पाना। स्हेई नहीं आखा? गुरु इस लेई गै बनाया जंदा ऐ परमात्मा गी पाने वास्तै। बाबे दीप सिंह ने जिसले गुरु गोबिंद सिंह गी गुरु धारेआ, उन्नै आखेआ, "हुन गुरु बनाई लेआ अज्ज कोलू, अज्ज कोलू अपनी मन मता कन्नै नहीं चलना, अज्ज कोलू बाद गुरु दी मत कन्नै चलना।" जे गुरु बनाई ते लेआ ते फिर अपनी मत कैह्दी रेही? हुन मनमुख नहीं रौह्ना, हुन गुरमुख बनना। ते गुरमुख रब गी पांदे न, मनमुख सदा गै जुत्तियां खंदे रौंह्दे न। एह् मन बड़ा चंचल ऐ, एह् सुआदी ऐ, एह् नहीं भजन करना। गुरुएं संतें इस मन गी सिद्धा कीता। उन्नै आखेआ, "गुरु मिली गेआ ते हुन में अपनी मन मत कन्नै की चलां, हुन में गुरु दे कहने पर चलां।" आखन लगा, "गुरुदेव, में थुआड़ा सिक्ख ते तुस मेरे गुरु।" शिष्य गी पंजाबी च सिक्ख आखदे। "गुरु जी, जे में अपनी मन मत कन्नै सेवा करना ते खरे मिगी किन्नी देर लग्गे, किन्ने जन्म लग्गन थुआड़े ताड़ी पुज्जने गी। ते जे मी थुआड़ी मत कन्नै चलङ, ते खरे इस्सा जन्म च मी रब्ब पाई लै, अपनी मंजल पाई लै। सुना दे ओ? किन्नी स्यानी गल्ल कीती ऐ दीप सिंह होरें। दीप सिंह गी जानदे ओ पैह्ले? जिदी मुंडी कटोई दी ऐ, फिर भी युद्ध करा दे। एह् गुरु किरपा। आखन लगा, "गुरु जी, मैं केह् सेवा करां, थुआड़े घर आइयै हुन मैं गुरु बनाई लेआ।" ते गुरु महाराज ने आखेआ, "बथेरे औंदे ने, औंदे 10 दिन रौंह्दे, 20 दिन रौंह्दे, बथेरे गुरु बना दे। गुरु बनाना ते इक फैशन होई, तां केह् होई जाना, तां बी कुछ नहीं होना। ओह्दा गै भला जेह्ड़ा गुरु दी मन्नियै चले।" गुरु गोबिंद सिंह ने आखेआ, "जाओ लंगर दे विच सेवा करो, भांडे मांज लंगर दे विच।" बाबा दीप सिंह मन बनाइयै आए दा हा कि हुन मैं अपनी मन मता कन्नै नहीं चलना, हुन मैं गुरु दी मत कन्नै चलना ऐ। उन्नै आखेआ, "गुरु दा नहीं हुक्म होया, हुन मिगी परमात्मा दा हुक्म होई गेआ।" गुरु भी ओह् रब्ब मनदा, मनना भी चाहिए। गीता भी आखा है, "जो गुरु की भक्ति करता है, सो मेरी भक्ति करता है। जो गुरु की सेवा करता है, वो मेरी सेवा करता है।" ये तो गीता भी आखा है। चली गेआ लंगर च, दूजी गल्ल नहीं कीती भी गुरु जी तुसें मिगी लंगर कैली दित्ता, लंगर च सेवा कर लगी पेआ, लगा भांडे मांजन। फिर पराली दा बनाया गुरसा, सुआह कन्नै लगा भांडे गी साफ करन। जोर आह्ला हा। जोरा बिच गै राम जपेआ जंदा महाराज जी। स्हेई इस कुसै ने आखे दा, "हड्डे पैरें दा रेही ते राम जपन पेई, ओह्दा केह् फायदा?" ओह् ते ऐवें राम गी बी धूं देने आह्ली गल्ल। जोरा च गै बंदा तीरथ करी सकदा। तीरथ किस लेई कीते जंदे? जेह्ड़े पाप होए दे न, ओह् धोने, ओह् तीर्थें पर धुचदे। पर असें लोकें गी पैसे कन्नै इन्ना मोह ऐ, इन्ना प्यार ऐ कि जिसलै मन करदा भी तीर्थें जाना, किन्ने पैसे खर्च होने, आखना छोड़ो परे। जियां कुतै गंढा बन्नियै लेनियां, इस पैसे ने गेटा सिद्धा भी थुआड़े कन्नै नहीं जाना, जेह्दे कन्नै इन्ना प्यार करा दे ओ तुस। पैसा कमाओ, इस पैसे कन्नै पुन्न कमाओ, पुन्न थुआड़े कन्नै चली जानी, ओह् झाली च बी नहीं सड़नी। पुन्ने झाली च बी नहीं सड़ना, ओह् कन्नै चली जाने ने, पर पैसा कन्नै नहीं। पाप ते पुन्न अग्गी च नहीं सड़दे, ओह् बंदे दे कन्नै जंदे। ते तीर्थ भी तां गै होंदे, बंदा जोरा च होवे ते। सत्संग भी तां गै जान होंदा, बंदा जोरा च होवे ते। जिसलै पराए हत्थ गल्ल होई ते फिर कि'यां जाना सत्संग? कोई लेग ते जागे। अज्ज मैं स्कंद पुराण पढ़ा दा हा, ओह्दे विच लिखे दा हा कि पंज बड्डे पाप न। शराब पीना बड्डा पाप, सुरापान, इसी सुरापान। चोरी करना बड्डा पाप, विश्वासघात करना, कुसै कन्नै धोखा करना बड्डा पाप, ब्रह्म हत्या करनी, ब्राह्मण दा धन चोरी करी लैना, इसी ब्रह्म हत्या आखदे। एह् बड्डे पाप। इंदा प्राश्चित मैं पढ़ा दा हा कि तीर्थ करने कन्नै होंदा। रामेश्वर जाओ, और एह् जेह्ड़े चारे बंदे ने, एह् चारे बतरनी दे विच सुट्टदा जमदा, जमदा। 28 प्रकार दे नरक न, उं'दे च इक नरक ऐ बतरनी। बड़ी बड्डी इक नदी ऐ, बड़ी चौड़ी ते बड़ी बड्डी नदी, उसी पार करनी पौंदी। पापी बंदे लेई जिन्न एह् पाप कीते दे होन, सुरापान कीते दा होवे, शराब पीती दी होवे, मंदर च चोरी, ब्राह्मण दे घर चोरी कीती दी होवे, कुसै कन्नै विश्वासघात कीते दा होवे, एह् पापी उस नरका च सुट्टदे न। और ओह् नदी पापिया लेई बिष्टा दी बनी जंदी ऐ। ओह् नदी पापी बंदे लेई टट्टी दी बनी जंदी ऐ। ओह्दे च जमदूत उसी सुट्टदे न। जि'यां कोई टट्टी दा गट्टर होवे, ओह् ते नदी होनी, ओह्दे च सुट्टदे, पाक दी टट्टी दी नदी, ओह्दे च सुट्टदे न इ'नेंगी। फिर जमदूत आखदे, "पी इसी।" उल्लै तू शराब पींदा, उल्लै तू मास खंदा, स्वाद लाए दा ना इस जीभा कन्नै। जीभ ते राम जपने लेई दित्ती ही, स्वादें लेई थोड़ी दित्ती। धोखा कीते दा ना कुसै कन्नै, ठग्गे दा ना कुसै गी। जमदूत आखदे, "पी इसी।" जे ओह् मूंह बिच लेंदा ऐ ते टट्टी मूंहा च जंदी ऐ, उप्पर मूंह नदी दे कढदा ते उप्परा सोटे दी सुट्टदे न। अज्ज मैं पढ़ा, उप्परा डंडे दी मारदे। ओह् तड़फदा जी, ओह्दा किनारा गै नहीं उस नदी दा, पता नहीं केड्डी ऐ। लक्खें दे स्हाबा जीव उत्थे फिर इ'यां तड़फदे, जि'यां लुड़े तड़फदे न इस दा। उसलै बाजां मारदे अपने पुत्तरें गी, अपने भ्राएं गी, अपने परिवार गी, "आओ, सानू छड़ाओ इत्थों।" पर कौन छड़ान जाए उत्थे, महाराज जी? ना तेरे कोल तीर्थ होए, ना तेरे कोल कोई दान होया, ना तेरे कोल कोई स्नान होया, ना तेरे कोल कोई नेकी होई। उसलै जे सत्संग जाने आह्ला कोई आखदा ते तू इ'यां गंगूरे दा फिरदा, मंगरूरे दा। अज्ज तुगी कु'न बचा? जे मूंह डोबदा ते टट्टी जंदी ऐ अंदर, मूंह बाहर कढदा ते उप्परा सोटे दी सुट्टदे न। एह् पंज पापी। कुसै ने धोखा करने आह्ला, झूठी गुआही देने आह्ला, सुरापान करने आह्ला, साधु ब्राह्मण दा हिस्सा खाने आह्ला, एह् बड्डे पाप। ते फिर उत्थे पुच्छा दा ऐ, 88,000 ऋषि सूत जी गी पुच्छा दे कि जेह्दे कोलू गलती कन्नै कम्म होई गेदे होन, जेह्दे कोलू गलतियें कन्नै कम्म होई गेदे होन, ओह्दा कोई प्रायश्चित ऐ? माफ होई सकदा ओह्? तो सूत जी आखा दे कि ओह् बंदा फिर तीर्थ करे, अपनी कमाई तीर्थें उप्पर लाए, अपनी देह शुद्धि करे, तीर्थ उप्पर जाइयै भगवान अग्गें प्रार्थना करे, "भगवान, मैं गलती कन्नै जेह्ड़े पाप कीते दे न।" इ'नें पंजें पापें दी शुद्धि उ'नें दस्सी कि जेह्ड़ा रामेश्वर जाइयै उस ज्योतिर्लिंग दे दर्शन करदा, ओह् इ'नें पापें कोलों मुक्त होई जंदा। कोई बड़ा औखा ऐ? लग्गी जाग जे कोई 10-20 हजार रपेआ, ते केह्ड़ा फर्क पेई गेआ, पर खलासी ते होई जाग नी इ'नें पापें कोलों। ओह् बी नी तू करियै गेआ खलासी, अज्ज पछताइयै केह् लग्गे? उ'नें आखेआ कि जेह्ड़ा रामेश्वर जाइयै, जित्थै राम जी ने जेह्ड़ा शिव जी दा मंदर बनाया हा, राम कोलू बी ब्राह्मण मरी गेआ हा रावण। ते उसलै राम ने सोचेआ, "मेरे कोलू ब्रह्म हत्या होई गेई।" एह्दे कोलू ऋषियें गी पुच्छेआ, "कि'यां मुक्ति होग?" ते उ'नें आखेआ कि शिव जी दा मंदर बनाओ। ते उसलै राम जी ने उस समुंदर दे कंढे रामेश्वर मंदर बनाया। एह् जेह्ड़े पंज पापी न, एह् अगर उत्थै जाइयै न्हौङन, त्रेइयें खूहें दा दर्शन, स्नान करग। उत्थै त्रेई खूह न। पैह्ले उ'नें खूहें दा स्नान करवांदे न बंदे गी, ते फिर अंदर दर्शन करन बंदा जंदा। उन्नै आखेआ, जेह्ड़ा उ'नें त्रेइयें खूहें दा स्नान करियै ते रामेश्वर दे दर्शन करग, ओह् इ'नें पापें कोलू मुक्त होई। एह्दा एह् प्रायश्चित। टैम गै निं लग्गना महाराज। ऐसी दौड़ दे विच पागल होए दा इंसान। टैम गै निं लग्गा दा बंदे। मौत च भुलाइयै बैठे दा। तो मैं सना रहा हा कि फरीद आखा दा कि कदे अंदर भी झाड़ू मार मड़ा। उठ फरीदा सुत्तेआ झाड़ू दे मसीत। एह् मसीत, एह् शरीर गी आखे दा ही उ'नें। एह् रब ने बनाए दा मंदर ऐ। ओकड़ा मंदर ते बंदे बनाया होआ, पर एह् जेह्ड़ा शरीर रूपी मंदर ऐ, एह् परमात्मा ने बनाया। इस मंदर गी ज्यादा सांभना ओह्दे कोल। उस मंदर, हून इक तुस मंदर बनांदे ओ ते तुस ओह्दे च पोचा निं मारदे, सफेदी निं करांदे, रोज झाड़ू निं मारदे। हालांकि ओह् बंदे ने बनाया, ते जेह्ड़ा रब ने मंदर बनाया, उत्थै ना झाड़ू बज्जा दा, ना पोचा बज्जा दा। ओह् झाड़ू केह्ड़ा? सत्संग दा झाड़ू बना। मन शीशा ऐ, मन शीशा। जि'यां तुसें घर शीशा लाए दा होंदा ते ओह्दे पर कपड़ा निं मारो ते धूड़ जमदी, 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 इन्नी जम्मी जंदी कि ओह्दे च मूंह गै निं लभदा, अपना आप निं लभदा। पर उस शीशे उप्पर रोज कपड़ा मारना। इ'यां गै मन रूपी शीशे उप्पर कपड़ा मार, रमायण च आखे दा ऐ, "श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। वरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके।" कुसी सिमरो गुरु महाराज, हनुमान कोलू बड्डा कोई गुरु ऐ? "सिमरे पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, दिक्खो, मुकर आखदे शीशे गी। "श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकर।" निज अपना, निज होंदा अपना, मुकर शीशा। अपने मन रूपी शीशे गी साफ कर, गुरु महाराज दे चरणें लग्गियै। गुरु कोलू बड्डा कोई बड्डा मंदर नहीं होआ। जेह्ड़ी शांति गुरु महाराज दे चरणें च लब्भनी, ओह् तुगी कुतै नहीं लब्भनी। जिन जिन पाई ऐ, ओनू गुरु दे चरणें च पाया ही रब। दीप सिंह गी गुरु गोबिंद सिंह ने आखेआ, "जा लंगर च भांडे साफ कर।" पर दीप सिंह लगा भांडे पोचा मार, लगा गुड़सा लान, भांडे चिट्ट चटैन करी ओड़े। लंगर दा होलिया बदली ओड़ेआ महाराज। सेवा विच भी स्वाद होंदा, पर जे सेवा बंदा निष्काम करे। पर साढ़ी सेवा लोक दिखावे दी, एह् लोकें च रौह्नी ऐ, रब ताड़ी निं पुज्जनी। लोक दिक्खा दे होन, फिर इन्ने भले मानस ते शरीफ भगत बनी जंदे। पर जेह्ड़े निष्कामी लोक होंदे, ओह् लोकें गी दस्सने लेई सेवा नेईं करदे, तां ओह् रब पाई लैंदे। भिल्लनी कोई लोकें गी दसदी ही कि झाड़ू मारदे होई, दुनिया ते सुत्ती दी होंदी ही जिसलै ओह् रस्ते सोकी ओड़दी। मड़ा रब गी दस्सो, अपना रब मनाओ। जिन्ने ताड़ी रब नहीं अंदरा मन्नेआ, साढ़ा कुछ भी कीते दा बेकार, बेकार। मना अपने रब गी। तुगी मनुक्ख जन्म मिले दा रब मनाने लेई, मनाई लै। इस्सा जन्म च गल्ल बनाई लै। जे तू एह् जन्म बर्बाद कीता ते इस जन्म कन्नै तेरियां लक्खां जन्म बर्बाद मुड़ी होई जानी। इक जन्म दे कन्नै लक्खां जन्म बर्बाद करी ओड़ने। जे नेईं चले दा ते चली पओ, जे सुत्ते दा ते उठी पओ। तेरा सौने दा टैम नहीं। 84 लख जोनियें च तू सुत्ते दा आया, पर एह् मनुक्ख जोनी जागने लेई ऐ। जाग, जाग मार, पा कृष्ण गी, पाई लै खरा। इक दिन तुगी बहुत रोने पौने। इस संसार दी सूई भी तेरे कन्नै नहीं हो जानी, तेरे कन्नै तेरा कीते दा भजन जाना। उठ, मना अपने मन गी, समझा अपने मन गी, अपने मन कसाईया गी आख, "ओ कसाईया, तू मेरे केई जन्म बर्बाद कीते ने, इस बारी ते कुतै मिगी कृष्ण दा बनन दे। तू केई जन्म मिगी रोलेआ ऐ, इस बारी ते कुतै राम दे चरणें मिगी लग्गन दे पापिया।" अपने मन गी आखा करो, "ओ मना, तू ते मेरी ओह् दुर्दशा करी ओड़ी ऐ, ओह् दुर्दशा करी ओड़ी, तू ते मिगी ज्हाना दा कंगाल करी ओड़े दा ऐ, कक्ख नहीं रेह्दा मेरे पल्ले। हून ते राम दा बनी जा मड़ा, हून ते कृष्ण दा बनी जा।" आखा करो अपने मन, "निज मन मुकर सुधार।" गल्ल मन दी मन्नग ते बननी ऐ, इ'यां नहीं बननी। तन ते सड़ियै सुआह होई जाना, पर गल्ल मन कन्नै बननी ऐ महाराज। असें मना गी इ'यां खु'ल्ला बदोरू छोड़े दा। असें मन गी इन्ना खु'ल्ला छोड़ी ओड़े दा, इन्ना खु'ल्ला छोड़ी ओड़े दा, कदूं पानी ऐ उसी लगाम तुसें? उम्र ते बीतदी जा दी ऐ। इन्ना खु'ल्ला नहीं इसी छोड़ो, इसी खु'ल्ला छोड़गे, ओह् घसीटियै तुसें नरकें दी सैर करा। इसी वापस लेआओ, इसी राम दे चरणें दे विच ठोको, फड़ राम दे चरण, तेरा कल्याण होवे दुष्टा। संत लोक कुसै कन्नै नहीं लड़दे, ओह् अपने आप कन्नै लड़दे न, तां ओह् अपना कल्याण करदे न। तेरे अंदर बैठे दा पापी, इसी समझा। दीप सिंह लगा भांडे गी गुड़सा लान, लगा भांडे गी गुड़सा लान, उन्नै लंगर दा हुलिया बदली ओड़ेआ। चर्चा होंदी, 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 होंदी गुरु महाराज दे द्वारे पुज्जी। गुरु ते रब ऐ। गुरु कोई द'ऊं अक्खें कन्नै थोड़े दिक्खा दा, गुरु दियां ते ज्हारां अक्खां। गुरु कुत्थै नहीं ऐ महाराज जी? गुरु ते तेरे अंदर बेहियै तुगी दिक्खा दा, तेरियां चोरियां फड़ा दा। साढ़े केह्ड़ियां चोरियां? चक्खी लै हां थोड़ा राम रस। राम रस चक्खी लैगा ते सज्जना, एह् फिक्के रस लग्गन लगी पौन, जिंदे च तू अपना समां बर्बाद करा। जे इंदे विच मजा होंदा ते कबीर की रब दे चरणें लगदा, रविदास की लगदा, मीरा की लगदी? जिसलै गुरु महाराज कोल चर्चा गई, "गुरु जी, ओह् जेह्ड़ा नमां बंदा आए दा लंगर च सेवा करन, उन्नै ते लंगर दा हुलिया बदली ओड़ेआ।" केईं तरीफ करने आह्ले होंदे ते केईं सड़ने आह्ले होंदे। गल्ल जिसलै गुरु दुआरे गई, गुरु ने आखेआ, "मी कुसै दी नहीं मन्ननी, मी आपूं अक्खीं दिक्खनी।" जिसलै गुरु लंगर च गे ते अग्गें दीप सिंह वाहेगुरु, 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 वाहेगुरु लगा दा, गुड़सा मला दा ते वाहेगुरु जपा दा। वाहेगुरु, वाहेगुरु, वाहे, सारे बोलो। वाहेगुरु, वाहेगुरु। वाहेगुरु, वाहेगुरु। वाहेगुरु, वाहेगुरु। वाहेगुरु, वाहेगुरु। कुड़ कुड़ करना छोड़ो ते वाहे वाहे गुरु गाना आखो। वाहेगुरु, वाहेगुरु गाना ते गुस्से मारी आला गुरु पिच्छे खड़ोते दा, उसी कोई पता नहीं कि गुरु मिगी दिक्खा दा। ओह् भांडे गी रगड़ी आ, रगड़ी आ, गुरु पिच्छे खड़ोइयै दिक्खा दा। सेवादार गी मजा औंदा सेवा करने दा। सेवा बंदे गी नरम बनाई ओड़दी, सेवा बंदे दे अंदरा गंद कड्ढी ओड़दी। अज्ज धड़ी जिदा कल्याण होया सेवा करने, हनुमान ने की सेवा मंगी ही? सेवा च जेह्ड़ा मजा ना, ओह् कुतै बी मजा नहीं। आखदे उस्सै मौके गुरु ने आखेआ, "ओ दीप सिंहा, ओ मड़ा भांडे ते साफ होई गेदे, कैह्ली रगड़ी जा दा?" अग्गें लोटा फड़ेआ ते लोटे गी राख मारा। "ओ लोटा साफ होई गेदा, इसी कैह्ली रगड़ा दा?" पिच्छे दिक्खेआ ते सतगुरु खड़ोते दा। जिसलै पिच्छे मुड़ियै दिक्खेआ ते सतगुरु, अक्खें च अत्थरू बगी गे। फटोफट गुरु दे चरणें च लिपटी गेआ। गुरु दे चरणें कन्नै लिपटी गेआ। आखन लगा, "सच्चा पातशाह, जिस दिन मैं गुरु घर आया हा, उस दिन मैं भांडे मांजन नहीं आया, उस दिन मैं अपना मैला मन मांजन आया। गुरु जी, मेरा मन बड़ा मैला है।" रोई पे, "सच्चा पातशाह, मेरा मन बड़ा मैला है।" रोई पेआ, अत्थरू बगी गे। ते जिस दिन भगवान दी कथा सुनदे बंदे दे दो अत्थरू बगी गे, समझ लैना कि भगवान हिरदे च बेही गेदा। इन्ने धड़ी अत्थरू बगी गै नहीं सकदा मानू। भगवान ने आखे दा, "जो मेरे लिए एक आंसू बहाता है, उसके लिए मैं 1000 आंसू बहाता हूँ। जो मेरे लिए रोता है, मैं उसका कर्जदार हो जाता हूँ।" ये भगवान ने आखेआ, "जो मेरे लिए रोता है, ओदे जन्म जन्म दे पाप धुचियै बाहर आंदे।" इस दुनिया लेई बड़े रोए, कक्ख नहीं बनेआ, तमाशा बनी गे। पर जिस दिन भगवान लेई दो अत्थरू बगी गे, उस दिन परमात्मा दे बनी जागे ओ सज्जनो। किन्ना समां बेकार बीती ऐ, उसी रो कि हे गुरु, हे सतगुरु, हे राम, मेरा 60 साल बेकार लंघी गे, मेरे 50 साल बेकार लंघी गे, मिगी अपना बनाई लै, मिगी पापिया गी स्वीकार कर लै परमात्मा, नेईं ते मैं डुब्बी जांग इस संसार च। कौन मेरी रक्षा करे? है कोई इत्थै रक्षा करने आह्ला? इंदे बिच चुक्कियै लेई जाना मौत ने। कौन बचाग तुगी? तुगी उसलै सतगुरु बचाग, तुगी उसलै नाम बचाग। आखन लगा, "गुरु जी, मैं गुरु घर जिस दिन आया हा, लंगर सेवा भांडे मांजन नहीं आया, मैं ते मैला मन मांजन आया, मेरा मन बड़ा मैला।" ते गुरु गोबिंद सिंह ने आखेआ, "ओ दीप सिंहा, चुक्केआ हेठा, चरण फड़े दे हे, सुआह आह्ले हत्थ, पग्गा गी मिट्टी लग्गी दी, कपड़ें गी मिट्टी लग्गी दी, सुआह।" गुरु गोबिंद सिंह ने दीप सिंहा गी चुक्केआ ते घोटियै गले लाई लेआ, घोटियै गले। कथां उंदियां गै बनदियां न जेह्ड़े गुरु दे प्यारे, जेह्ड़े गुरु दे प्यारे लोक न, उंदियां कथां गै सनाइयां जंदियां। गुरु ने चुक्केआ पैरें च ते घोटियै गले लाया। उन्नै आखेआ, "दीप सिंहा, तुगी कि'यां पता कि तेरा मन मैला ऐ?" उन्नै आखेआ, "गुरु जी, जिसलै भांडे मांजना ते बिच झांकी मारना, मिगी अपना आप लभदा ऐ। जिस दिन इ'नें भांडें च मिगी गुरु लब्भग, उस दिन मिगी समझन कि मेरा मन साफ होई गेआ।" गुरुदेव गुरु ने घोटियै गले लाया। उन्नै आखेआ, "जा दीप सिंहा, तेरा मन साफ होई गेआ, क्योंकि मैं सिग्नेचर करी ओड़े न, मैं पास करी ओड़ेआ तुगी।" ते जिसी गुरु पास करी ओड़े, उसी रब पास करदा महाराज। जेह्ड़ा गुरु घर पास नहीं, ओह् रब दे घर पास होई गै नहीं सकदा। रमायण आखा दी ऐ, मी निं आखा दा। गुरु बिन भवनिधि तरहि न कोई, ते जौं बिरिंचि शंकर सम होई। ऐ निं रमायण आखा दा, कोई ब्रह्मा जैसा चार वेद पढ़ी आग, रावण आंग लेखा, गुरु दे बगैर हर साल ओह्दा पुतला गै फकोग, तरी निं सकदा। बिरिंची ब्रह्मा, जौं बिरिंची शंकर सम होई। कोई शंकर जैसा होई जाग, गुरु दे बगैर ओह् अग्गें निं बधी सकदा, तरक्की निं करी सकदा। भक्ति मार्ग। गुरु गोबिंद सिंह ने आखेआ, "दीप सिंहा, तू पास ऐ, कोई वरदान मंगी लै, मंग कुछ मेरे कोल अज्ज।" आखे ते तुगी गुरु गद्दी देई ओड़ां, तुगी इस गुरु घर दा प्रधान बनाई ओड़ां, मंगी लै जो कुछ मंगना। हत्थ जोड़ियै केह् आखा, सच्चा पातशाह, मैं पापी इस काबल ऐ, मैं पापी इस काबल। जिस समें बंदे गी अपने अंदर कमियां लब्भन लगी पौन, समझी लैना कि ओह्दा हिरदा हून साफ होन लगी पेआ, ओह्दे हिरदे च झाड़ू बज्जन लगी पे, तां उसी अपनियां कमियां लब्भन। फरीद ने आखे दा ना, "काले मैंढे कपड़े ते काला मैंढा वेस, अवगुणें दा मैं भरेआ ते लोक कैह्न दरवेश।" फरीद आखदा कि लोक मिगी दरवेश आखदे, रब्ब आखदे, मेरे गले च हार पांदे, पर जिन्ना मी काला, मेरे जिन्ना काला गै कोई नेईं। काले मैंढे कपड़े ते काला मैंढा वेस। बस, जिसलै बंदे गी अपनियां बुराइयां लब्भन लगी पेइयां ते बंदे दा हिरदा च झाड़ू बज्जन लगी पेदा, रब्ब अंदर सफाई करन लगी पेदा। आखन लगा, "सच्चे पातशाह, इस काबल निं ऐ, मी ते पापी बंदा।" उन्नै आखेआ, "कुछ मंग।" ते दीप सिंह ने केह् मंगेआ उसलै? जिसलै तुस रब्ब दी भक्ति च पैर पागे ओ, तुस मंगना बंद करी ओड़गे ओ। इन्ना चिर बंदा मंगदा, जिन्ना चिर बंदा अंदरा कंगाल होंदा। जिसलै भक्ति आह्ले पासै चलदा, ते ओह्दी मंगने दी भावना खत्म होई जंदी। मांगन मरन समान है, मत कोई मांगियो भीख। मांगन से मरन भला, जे सतगुर की सीख। जेह्ड़े भक्ति करदे, ओह् मंगदे, उ'नेंगी रब्ब खुद दिंदा। दीप सिंह आखा दा, "सच्चे पातशाह, जे मिगी तू देना ते इक चीज दे।" केह् मंगेआ दीप सिंह ने? अमृतसर जाओ, दीप सिंह दा गुरुद्वारा। दीप सिंह ने आखेआ, "सतगुरु, जे देना ते इक चीज देआं, जिसलै मेरा अंतिम श्वास निकले, जिसलै मेरा आखिरी श्वास निकले ते तेरे चरणें दे विच निकले, बस, होर मिगी कक्ख नहीं चाहिदा। तू सामने हो, तू अक्खियें दे सामने हो, जिसलै मेरा लास्ट साह निकले, होर मिगी कक्ख नहीं चाहिदा।" ऐवें कूड़ा कट्ठा करी जा दे। सच में आखना, एह् कूड़ा कट्ठा करने आह्ली गल्ल, एह्दे च अपने समें गी बर्बाद करी जा दे। राम राम कट्ठा करी लैओ, गुरु दा प्यार कट्ठा करी लैओ। जेह्दे कोल गुरु दा प्यार ऐ ना, ओह् मालो माल ऐ महाराज। पर गुरु कन्नै प्यार उसलै होंदा ऐ जिसलै बुद्धि सतोगुणी हो। जिन्ना चिर बुद्धि तमोगुणी ऐ, तामसी बुद्धि ऐ, बुद्धि मैली ऐ, इन्ना चिर बंदे गी गुरु उप्पर भी विश्वास नहीं होंदा। इन्ना चिर ओह् गुरु गी भी इक मनुक्ख गै समझदा रौंह्दा। सतोगुणी बुद्धि होग ते उसी दीप सिंह आंगे लेखा गुरु पर विश्वास होग। गुरु ने आखेआ, "जा, तेरा लास्ट साह जिसलै निकलग, ते इस अमृतसर दे विच निकलग।" अमृतसर गुरु घर है ना, गुरु घर जेह्ड़ा गुरु दा गै रूप होंदा। गुरु घर दी सेवा गुरु दी गै सेवा होंदी। ते महाराज जी, कुत्थै तरनो तार ते कुत्थै अमृतसर? तरनो तार बाबे दीप सिंह दी मुंडी कटोई ही। मेरा ख्याल 7-8 किलोमीटर दे होने। बस। ते गुरु दे वचन च शक्ति ही कि तेरा अंतिम सांस मेरे चरणें च निकलग। तरन तार दा बगैर मुंडी दे लड़दा, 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 लड़दा जिसलै अंबरसर पुज्जा ते उत्थै मुंडी डिग्गी। अमर होई। सेवा दा माध्यम। अज्ज फरीद बी आखा दा कि उठ फरीदा सुत्तेआ, झाड़ू दे मसीत। ओ झाड़ू मार अपने अंदर, तेरी उम्र बीतदी जा दी, तू मौत दे लागे पुज्जी गेदा बिल्कुल। 50 साल उम्र होई गेई ते पिच्छे रेह् दा केह् ऐ तेरे पल्ले? तू ते कंगाल आ। केह् रेह् दा? 2-4 साल रेह् दा, अजें बी तेरी तृष्णा नहीं शांत होआ दी। जे तू 50 साल दौड़ी दौड़ियै टब्बरा गी खुश नहीं करी सकेआ, ते 2-4 सालें च केह्ड़ा फट्ट बाही लैगा? एह् जेह्ड़े 2-4 साल ना, एह् ला गुरु दे डेरे ते गुरु दा भक्ति कर, रब दी भक्ति कर, राम राम जपना शुरू कर, वाहेगुरु वाहेगुरु जपना शुरू कर। है 50 साल दे बाद बंदा केह् बचे दा? कक्ख निं, दुंब बची दी माड़ी। पर बंदे गी इन्नी तृष्णा, इन्नी भुक्ख ऐ, जियां जियां अड़ेआ 60 साल दे बाद गौरमैंट बी बंदे गी कंडम करियै घर भेजा दी, ते जा तू कंडम आ, हुन घर बहुत टकाई करियै। ते ओह् जियां घर औंदा ते सोचदा, "नेईं, नेईं, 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 पुत्तरें लेई होर कट्ठा करी लैं।" होर दौड़दा, ज्यादा धमकदा, ज्यादा स्पीड फड़ी लैंदा। इन्नी निं पता लग्गा दा भी जिसी गौरमैंट कंडम करियै घर भेजी बैठी ऐ, ते मी हून राम राम आखी, नेईं, मता दौड़ग सगुआं, मती स्पीड फड़ग कि मुड़े लेई बी कट्ठा करी लै। जे 60 साल तेरे कोल कट्ठा नहीं होआ, ते 2 सालें च तू केह्ड़ा फट्ट बाही लैनी? पर ओह् पाप नहीं ना उस पासै लग्गन देआ दे, पाप नहीं लग्गन देआ। इ'यै नेहा कम्म करो जेह्ड़ा अवतार सिंह करा दा। अवतार सिंह दे नां दी ताड़ी मारो, एह् कम्म करने आह्ले। आपूं बी राम जपो, लोकें कोलू बी राम जपाओ। केह् जाना कन्नै महाराज जी? इ'यै नेहा कम्म, इ'यै नेहा कम्म सोझी ओह् पाए, ओह् सिरा पर हत्थ रक्खे। नेईं ते आम बंदा सोचदा किन्ने पैसे लग्गने, लग्गी जाना कोई लक्ख रपेआ। ओह्, ऐवें लक्ख रपेआ लाना, लक्ख रपेऽ दी एफडी कराने आं कुतै पोतरे दे नांऽ, हैं? ते पोतरे ने तेरा सिर बी निं फूकना। तुस दिक्खा दे नी, जेह्ड़े मरा दे न, 10 दिनें बाद किन्नी कुतै इ'यां कुतै भंडारे करा दे उं'दे नांऽ। लोक ते आखदे, "जल्दी फूको, भुक्ख लग्गी दी ऐ, रुट्टी खाचै आनियै।" झाली दिक्खन कोई निं जंदा, अद्धा फकोए दा होंदा बंदा। रोज अस जा दे आं शमशान घाट बंदे गी फूकन, फिर बी सानूं बराग नहीं होआ। पर महाराज जी, एह् झाड़ू बज्जा, इसी झाड़ू आखदे। उठ फरीदा सुत्तेआ, झाड़ू दे मसीत। इस शरीर रूपी मसीत दे अंदर झाड़ू मार सतसंग दा। सोड़ स्यापे, दौड़ी दौड़ियै मरी गेआ, केह् बनेआ ई? कोई मिला दी तुगी इज्जत? दौड़ा हां थोड़ा जेहा सतसंग आह्ले पासै, दिक्ख हां रब्ब तुगी कि'यां अपना बनांदा। दौड़ ला हां थोड़ी जेही सतसंग आह्ले पासै। जि'नें सतसंग आह्ले पासै दौड़ लाई, ओह् दुनिया च मरे गै नेईं, अमर होई गे। इत्थै लोक 70-70, 80-80 साल दौड़ी दौड़ियै मरी गे ने ते कुसै ने उं'दी झाली निं दिक्खन गेआ। पर धन्न संत द्वारका नाथ शास्त्री 10 साल लाए, जुगे जुगे धड़ी, जिदों धड़ी सूरज चन्न धरती रौह्नी, ओह्दी जै होंदी रौह्नी। एह् दौड़ होंदी, इसी दौड़ आखदे। इद्धर दौड़ो हां जरा थोड़ा जेहा, इद्धर दौड़ो थोड़ा जेहा। दिक्खो कि'यां लाडला होई जंदा ओह्दा बंदा। ओह् ते आखदा, "आ तू मेरे आह्ले पासै।" इक बारी पैर पुट्ट, तू इक पैर पुट्ट, में 1000 पैर पुट्टियै तुगी अपना बनाई लैं। पर इन्ना चिर असर होंदा जिन्ना चिर सत्संग च बैठे दे आं। सत्संग मुक्कन ते दो ग्राह भत्ता दे मिट्ठे चौल अंदर जान दे ते बस, फिर चेता औन लगी पौंदी गौ भुक्खी। धारां कड्ढी कड्ढी ते हून हत्थ बी सुज्जी गे, अजें बी निं पता लग्गा। तो मी सना दा हा, दिक्खो फरीद केह् आखा दा। फरीद आखा दा, फरीद 5 साल दा, 5 सालें दा बच्चा केह् होंदा? ध्रुव बी 5 साल दा, प्रहलाद बी 5 साल दा, मीरा 7 साल दी। ठाठ बाठ दियां जिंदगियां हियां। ध्रुव राजे दा पुत्तर हा, प्रहलाद राजे दा पुत्तर हा, मीरा राजे दी धी ते राजे दी नूंह। ठाठ बाठ दियां जिंदगियां हां, पर फिर बी इ'यां सेही होंदा हा कि नेईं, इं'दे च शांति हैनी। शांति आह्ली गल्ल कोई होर। ठाठ बाठ दियां जिंदगियां छोड़ियै ते सोचा दे हे उस पासै चलचै जिस पासै रब्ब दा घर। साढ़े ते पल्ले गै कक्ख नेईं। अस ते इ'यां दो दो कमरे बनाए दे होने। मीरा राजे दी धी, ठाठ बाठ दी जिंदगी छोड़ियै गली गली कीर्तन करा दी। मैं नहीं आखा दा। ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन। वो तो गली गली हरि गुण गाने लगी। एह् होंदा जी, एह् होंदी कमाई। कुत्थै बेहियै हरि गुण गांदी ही? वो बैठी संतों के संग, रंगी मोहन के रंग। संतें बगैरा रंग नेईं ना चढ़दा, रंग संत गै चाढ़दे न। वो बैठी संतों, संतें कोल जाइयै बौंह्दी ही, घर आह्लें गी शैल नेईं लगदी। घर आह्ले आखदे, "तूं कलंक ला दी।" मीरा आखा दी, "इत्थै कलंक लाना करा, पर लक्खां जन्म सुधरी आ। जे इत्थै मी डरी गेई ते लक्खां जन्म बर्बाद होई गे।" कोई बैठी संतों के संग, रंगी मोहन के रंग, वो तो गली गली हरि गुण गाने। गली गली आओ लोको कीर्तन करचै, आओ राम राम करचै। लगी ढंडोरे देन। राणा ने विष दिया, मानो अमृत पिया। विष भी अमृत होई। राणा ने विष दिया, मानो अमृत पिया। विष केह्ड़ा दित्ता हा राणा? गल्लां लानियां, सड़ी फूकी दियां गल्लां लानियां। एह्दे कोलू बड्डा जैह्र केह्? राणा ने विष दिया, मानो अमृत पिया, मीरा सागर में सरिता समाने लगी। सागर समुंदर, सरिता नदी, मीरा समाई अपने गोविंद च। मीरा गोविंद गोपाल गाने लगी, वो तो गली गली हरि गुण गाने। एह् जीवन ऐ महाराज जी, एह् जीवन, इ'यै जीवन संत द्वारका नाथ दा। गली गली हरि गुण गाओ, गली गली, पिंडे पिंडे, ग्राएं ग्राएं, आओ लोको राम राम आखचै। आओ मिलियै राम राम आखचै। संत इ'यै कुछ करन आए दे न। पर जेह्ड़ा बुल्ले शाह ने आखेआ, जेह्ड़ा साडे आखे लग्गे, ओनू रब दे घर पजावांगे। जेह्ड़ा उंदे आखे लग्गी, ओह् पुज्जी। मीरा गोविंद गोपाल गाने। पर मीरा कुसलै गान लगी गोविंद गोपाल? इसलै मीरा गी रविदास गुरु मिलेआ। आखदी ना, "पायो रे पायो, मैंने राम रतन धन पायो।" मी केह्ड़ा धन पाया? मीरा आखा दी, "मी केह्ड़ा धन पाया? पायो रे पायो, मैंने राम रतन धन पायो, सतगुरु दीन अनमोल वस्तु, कृपा करके अपना।" मेरे गुरु महाराज ने मिगी ऐसा खजाना दित्ता, ऐसा धन दित्ता। ओ मीरा, मीरा हमारा जी, मीरा मरी गई। और मीरा 25 साल वृंदावन बांके बिहारी दे मंदर दे सामने झाड़ू मारनी। राजे दी कुड़ी, राजे दी नूंह, मीरा दे बाल इड्डे लम्मे हे कि धरती कन्नै लगदे हे। ते मीरा अपने बालें कन्नै बांके बिहारी दियां गलियां सोतदी, तां गै घरै आह्लें गी शैल नेईं लगदी, बालें कन्नै। अपने बालें कन्नै कक्ख सोतदी ही, घट्टा सोतदी ही। ते तुसें बाल मरोड़ी मरोड़ी, मरोड़ी मरोड़ी, मरोड़ी मरोड़ी कचुंबड़ कड्ढी ओड़े। ब्यूटी पार्लर च अज्ज इद्धर मरोड़ा दे, कल इद्धर मरोड़ा दे। ओह् बाल बी आखा दे, "इन्नी कदर मेरी होई गेई कलयुग च, इन्नी ते कदर भगवान दी निं जिन्नी मेरी कदर।" दिक्खो बाल अज्जकल, जे मुड़े दिक्खो ते तां उ'नें लकीरां पवाई दियां सैंटर च। मरोड़ी मरोड़ी बालें दा कचुंबड़ कड्ढी दित्ता महाराज। ते मीरा उ'नें बालें कन्नै गलियां सोतै, गलियां सोतै। मीरा संतां दे जूठे भांडे, मीरा संतें दे जूठे भांडे मांजदी। ते इत्थै माड़ा जेहा घर कोई फंक्शन आई जाए ते नूंहां पैह्ले गै टौर कड्ढियै बेही जंदी। सस्स सौह्रे आखदे, "कोई चाह् बनाने आह्ली लेई आनो, साढ़े कोल चाह् निं बनदी।" ओह् पैह्ले गै रानियां बनियां दियां होंदियां। दस्सो, चाह् कु'न बनाए? मैं बी रानी, तुम बी रानी, कु'न भरग पानी? हैं? तू कम्म करगी ना, ते लोक तेरी जय जयकार करन। लोक आखन, "कि'यै लेहा दा प्यो ऐ, कि'यै लेही दी मां, किस खानदान दी धी ऐ, इन्नी सेवा करा दी।" ते जे तू रानी बनियै लिसकी बिसकियै पैह्ले बेही जागी, लोक आखन, "इसी चज्ज गै कुसै ने निं दित्ती दी, एह्दा प्यो कनेहा हा, एह्दी मां कनेही ही, घरा बिच लोक आवा दे ते लिसकी बिसकियै बैठी दी।" अंदरा लिसको, बाहरा जिन्ना मर्जी लिसकगे ओ, एह् बिगड़दा जाना। 50 साल टप्पेआ ते डरौना होई जाना। जिसलै बिच्चा दो दंद टुट्टे, अग्गूं बाल चिट्टे होए ते लोकें आखना, "डैन गेई।" जेह्ड़ी रानी ही, ओह् डैन बनी गेई। लोक आखदे नी बुड्ढियें गी डैन, बुड्ढियें गी डैन की आखदे, लाड़ियें गी निं डैन आखदे? बुड्ढियां इस करियै कि बेचारियें दे दंद टुट्टे दे होंदे, मूंह झुरड़ियां पेई गेदियां होंदियां, अग्गें बाल चिट्टे होंदे, लोक आखदे डैन ऐ। क्योंकि उसदा डैन मूंहा ने उसी डैन बनाई ओड़ेआ। तो भी तां आखां ना, कम्म कर, कम्म करगा तगड़ा रौह्गा। पर बड़ी दुख दी गल्ल ऐ, इक घर में गेआ सत्संग करन, चार नूंहां औंदियां, आखन लगियां, "पापा, सौह्रे गी जे सत्संग कराना ना, ते असें निं रसोई बड़ना।" उन्नै आखेआ, "शास्त्री कन्नै पंज सत्त बंदे बी I सकदे, चाह् पानी ते बनाना।" "ना पापा, एह् कम्म गलत ऐ, असें सत्संग सुनना जां रसोई चाह् बनानी?" महाराज, जिसलै में गेआ ते पैह्ले गै रानियां बनियै बैठी दियां। हैं, ते चाह् कु'न बनाए? चाह् उत्थै ते पापा बनाए बेचारे, ते जां बनाए भाभी। पर मीरा दी गल्ल दिक्खो तुस, मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतें दे जूठे भांडे मांजा दी, ते जेह्ड़ियां अज्जै कल्लै दी मीरियां खरे संतें दे उप्पर गलास सुट्टन। नाले मांजे ते नाले। मी रसोई गै दिक्खना होन्ना लोकें दी। जिसलै घर जन्ना कुसै दे, पैह्लें रसोई झांकी मारना, ते जेह्ड़ा चाह् बना दा, रुट्टी बना दा, एह्दा मूंह भला सड़े फकोए दा ते नेईं। सच्च आखना में, में चैक करना होन्ना। एह् दुखी होइयै ते निं बेचारा रसोई लग्गे दा। जे ते दुखी होइयै इन्नै कुतै चाह् पलाई ओड़ी ते गैस होई जानी। पैह्लें रसोई दिक्खो कि जेह्ड़ा कम्म लग्गे दा, ओह् खुशी-खुशी कन्नै करा दा, जां बेचारा रोइयै, दुखी होइयै करा दा ऐ। जेह्ड़ा पैह्लें गै दुखी होइयै तुसें चाह् पलैग, ओह् किन्ना फटदा। इस करियै उसी आखना, "भ्रा, तुस ठंडा पानी पलाओ।" तो मी सना दा हा, दिक्खो, मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावंदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावंदी। राणा बोली ना मारी मैं ते थक गई आं। राणा बोली ना लाई मैं ते थक गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने हरि दे रंग विच रंग गई आं। अपने गुरां दे रंग विच रंग गई आं। अपने गुरां दे रंग विच रंग गई आं। जय हो। ताड़ी मारो। हरि बोल। राणा जर प्याला भेजेआ। राणा जर प्याला भेजेआ। ओ मीरा अमृत समझ के पी लिया। मीरा अमृत समझ के पी लिया। ओ मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। मीरा संतां दे जूठे भांडे मांजदी। ओ नाले मांजे ते नाले हरि गुण गावंदी। नाले मांजे ते नाले हरि गुण गावंदी। जय हो। ताड़ी मारो। हरि बोल। जय हो। भाई, इक गल्ल दस्सो, सत्संग दा तुसें मजा आवा दा कि नेईं? 3 दिन होई गे, मजा आवा दा? मजा आवा दा ना? ते एह् मजा कोह्दी बजह कन्नै आवा दा? अवतार सिंह ते स्वर्णो दी बजह कन्नै। कल्ले दा नांऽ निं लैना। तो सारें दा पुन्न थोड़ा-थोड़ा इ'नें दौनें गी जा, जि'नें मजा लाया महाराज जी, उ'नें मजा लाया ते सारें गी आया। तो स्वर्णो गी भी में पैह्ले दिन पुच्छेआ कि तेरियां नूहां ते निं है त्यार होइयै बैठी दियां? स्वर्णो आखा दी, "परवाह निं, सांभी लैनी अजें, अजें रसोई सांभी लैनी।" मैं फिर ठीक। तो में तां औंदे पैह्ले रसोई झांकी मारना। तो में तां गै सना दा हा, राणा नग कटारी भेजेआ। राणा नग कटारी भेजेआ। मीरा हार समझ गल पा लेआ। मीरा हार समझ गल भगवान लब्भग। प्यार जेह्ड़ा ना, प्यार, तुस प्यार करगे ना भगवान कन्नै, कोई तुसें गालां देग निं, ओह् गालां बी तुसें इन्नियां सोह्नियां लग्गङन, कोई स्हाब। सच्च निं आखा दा, सच्च आखा दा। प्यार च इन्नी ताकत ऐ, इन्नी मठास ऐ। भृगु ऋषि ने भगवान विष्णु दे छाती च लत्त मारी ते भगवान ने उं'दे पैर फड़ियै दबा ले। भगवान उं'दे पैर दबा ले। महाराज जी, मेरा बज्जर शरीर ऐ, तुसें चोट लग्गी। प्यार, जिसलै तुस प्यार कन्नै हरि नाम जपगे ओ, तुसें गी भैड़ियां गल्लां बी शैल लग्गन लगी पौंदियां। कंडे बी फुल्ल बनी जाग महाराज जी, कंडे बी फुल्ल बनी जाग। ते भगवान दा नाम नेईं लैगे ओ, ते डनलॉप दे गद्दे, ओह् बी कंडे दी सेज बनी जाग। जेह्ड़े नेईं ना भगवान दा नाम लैंदे, पुच्छेओ उ'नेंगी कि तुसें रातीं नींदर औंदी? गद्दे होंदे न पेदे उप्पर, रजाई होंदी ऐ, नेईं औंदी। ते जेह्ड़े भगवान दा नाम लैंदे न महाराज जी, उं'दे लेई हर इक चीज इ'यां सुखमय बनी जंदी। ते भगवान दा नाम नेईं लैओ ते सपन पदार्थ बी जैह्र बनी जंदे। भगवान दा नाम लैने आह्ले लेई जैह्र बी अमृत बनी जंदा। थोह्ड़ा थोह्ड़ा मेरा अनुभव, ज्यादा निं ऐ अजें, ज्यादा निं, पर थोह्ड़ा थोह्ड़ा। बड़ा स्वाद, भुक्खां मारी ओड़दा ओह् सारा। एह् मंगने आह्ला कम्म बंद करवाई ओड़दा। बंदे गी अंदरा राजा बनाई ओड़दा ओह्, शैहनशाह बनाई ओड़दा। सुदामा भगवान दा भजन करदा हा ते बेशक धोती दस्सें जगह फट्टी दी होंदी ही, पर सुदामा कृष्ण कोल बी जाइयै कक्ख नहीं मंगदा। 5 सालें दा फरीद, जेह्ड़ी एह् बचपन च, जवानी च लगन ऐ ना, एह् बंदे गी रब्ब कन्नै मलांदी, पक्की गल्ल। जिन्न जवानी रब्ब दे नां च लाई दी, ओह्दा बुढ़ापा बड़ा सैल निकली जंदा। ते जिन्न जवानी अपनी बर्बाद कीती दी, उसी बुढ़ापे च बड़ा कश्ट होंदा, बड़ा कश्ट होंदा। आखदे फरीद 5 सालें दा हा ते इक दिन ञ्याणें कन्नै खेला दा हा। मां दिक्खा दी ही कि कदें मेरा पुत्तर संत बने। जिस मां दा पुत्तर संत बनदा, 100 पीढ़ियां तारी ओड़दा। थुआड़ा बी बच्चा जे संतें कोल बौंह्दा ते उसी होर ज्यादा शाबाश देओ, शाबाश देओ उसी। गलत जगह थोड़ी जा दा, शैल जगह जा। आखदे उस्सा समें फरीद दी मां दे मना च विचार आया कि कदें मेरा पुत्तर संत बने। पर बने कि'यां? फरीद दी मां ने फरीद गी गोदी च बठाया ते आखन लगी, "बच्चू, रब रब आखा कर।" आखन लगा, "रब रब आखने कन्नै केह् लभदा?" मां आखन लगी, "बच्चू, जेह्ड़े रब रब बच्चे आखदे, रब उ'नेंगी शक्कर दिंदा खाने वास्तै।" ञ्याणे गी खाने दा लालच होंदा, लालच पांदा। आखदा, "मां, सच्चे ही सच्चे।" फरीद ने आसन लाया ते बेही, अक्खां बंद करियै रब रब कर लगी पेआ। मां ने बल्ले दी डोल शक्करा दी पुड़ी लेई ते फरीद दे बिन्ने गल धरी। दिक्खो मां की लेई। बिन्ने गल धरी। जिल्ले फरीद उट्ठेआ, आखन लगा, "मां, तूं झूठ मारनी ऐ, रब ने शक्कर हैनी दित्ती।" उन्नै आखेआ, "पुत्तर, चुक्क हां बिन्ना।" जिल्ले बिन्ना चुक्केआ ते इत्थै शक्करा दी पुड़ी। फरीद ओह् शक्करा दी पुड़ी लेइयै जित्थै ञ्याणे हे खेला दे, उत्थै गेआ। आखन लगा, "तुस बी रब रब आखा करो।" ओह् आखदे, "रब गै दिंदा।" उन्नै आखेआ, "दिक्खी लै, मिगी शक्कर दित्ती।" ते शक्कर कु'न धरी दी ही? मां ने। महाराज जी, किये लेई मां हा, उन्न आलस नहीं कीता, आलस नहीं कीता। इक म्हीना लगातार शक्करा दी पुड़ी धरदी रेही। जिल्ले फरीद दा शक्कर खाने गी मन करना, उन्नै उल्ले गै बिन्ना डाहियै बेही जाना। ते मां ने बी आलस नहीं करना, मां ने बी शक्करा दी पुड़ी गल धरी ओड़ी कि मेरा पुत्तर राम राम आखे। महाराज जी, उस्सा समें केह् होया? तूं नहीं सुनना ऐ सत्संग? भैया, तुम्हें इन्नी ठंडा पानी पिलाया, ओह् टकाई करिए कुतै। आखदे उस्सा समें महाराज जी केह् होया, तुस राम रस पियो, एह् पानी पूनी सब भुल्ली जाओ, राम रस। कथा च डुब्बी जाओ, डुब्बी जाओ कथा च। इन्ने हौले होई जागे, इन्ने हल्के होई जागे, इ'यां होवो कि जि'यां अस इस मौके रब दे घर बैठे दे। ना भुक्ख लग्गग, ना त्रेह् लग्गग, ना दुख होग, ना पीड़ होग, ना कोई चिंता होग। मैं सना दा हा, इक दिन मां गी चेता भुल्ली गेआ शक्कर धरना। मां चली गेई खेतरें च शटाला लैन, ते फरीद बैठे दा हा, अक्खां बंद करियै रब रब करा दा हा। भगवान ने सोचेआ, अज्ज दी मां गी चेता भुल्ली गेआ, अज्ज दी मां मिगी बनी। ओह् दूर ते है गै नहीं, ओह् हैनी दूर ऐ, बिल्कुल दूर नहीं ऐ। जे ओह् दूर होंदा ते प्रहलाद दा प्यो ने तलवार अजें म्यान चों अद्धी कड्ढी ही ते अद्धी बिच ही ते ओह् प्रकट होई गेआ। जे दूर होंदा ते दुशासन द्रौपदी गी नग्न करी ओड़दा हा, ओह् दूर हैनी ऐ। एह् थोड़ी कि अज्ज ओह् बदली गेदा, ओह् ते बदलदा ही नहीं ऐ। साढ़े मन बदला दे, ओह् नहीं बदलदा। जि'यै लेआ ओह् सतयुग च हे, इ'यै लेआ ओह् त्रेता च हे, इ'यै लेआ द्वापर च हे, इ'यै लेआ अज्ज ऐ। ओह् नहीं बदलदा। जे ओह् बदले ते उसी रब कौन आखे? ओह् नहीं बदलदा। ओह् इक जैसा ऐ। ओह् राम ऐ। साढ़ियां दो अक्खां न, लक्खें अक्खें कन्नै असेंगी दिक्खा दा कि मेरे प्यारे लाडले सत्संग च बैठे दे न, मैं इ'नेंगी बचां, मैं इ'नेंगी बचां। दिक्खा दा। आओ तुस गेटा दे अंदर, तुस मेरे घर आए ओ, तुसें जमराज दे घर नहीं जाना पौंदा। जेह्ड़े मेरे घर आंदे, उ'नेंगी जमदूतें कोल नहीं जाना पौंदा। पक्की गल्ल ऐ महाराज जी। फरीद बैठे दा, मां शटाला लैन चली गेई। पिच्छू भगवान ने सोचेआ, मां गी शक्कर धरना भुल्ली गेआ, अज्ज एह्दा विश्वास टुट्टी जाना कि मां झूठ मारदी ही। महाराज जी, परमात्मा ने शक्करा दी पुड़ी लेई ते फरीद दे बिन्ने गल धरी ओड़ी। आई गेआ रब। जिल्ले फरीद उट्ठेआ, शक्कर दिक्खी, आहा, अज्ज दी शक्करा च स्वाद गै बक्खरा। अज्ज दी शक्कर इ'यै लेई शक्कर कदें खाद्धी दी गै नहीं। जि'यां शक्कर मूंहा च पाई, फरीद दे अंदर रब लब्भन लगी पे। फरीद गी हर पासे राम लब्भन लगी पे। जि'यां राजा पीपा गेआ ना रविदास कोल, आखन लगा, "गुरु जी, चरणामत देओ, सुनेआ तुस चरणामत दिंदे ओ ते भगवान आह्ले पासै मन लगदा।" ते रविदास जिसदे बिच चमड़ा धोआ दा हा ना, ओह् चमड़ा धोआ दा हा, उ'ऐ जल चुक्केआ रविदास ने ते आखेआ, "राजा, एह् लै।" फकीरें दी मौज महाराज जी। राजे ने ओह् चरणामत, उन्नै आखेआ, "एह् पागल ऐ, एह्।" लोक आखदे जिसी चरणामत दिंदा ओह्दी समाधि लग्गी जंदी ऐ, एह् ते चमड़े आह्ला जल मिगी देआ दा। उन्न केह् कीता, इ'यां जल लेआ ते कुर्ते कन्नै, कुर्ते उप्पर डोह्ली ओड़ी, पीता निं, पीता निं। ओह् कुर्ते गी दाग पेई। ओह् घर गे ते ओह् दाग निं उतरे। जिसलै दाग निं उतरे ते धोबी आई दित्ता धोने वास्तै। धोबी होई गेआ बमार, आखन लगा, उन्नै अपनी कुड़ी गी दित्ता, "पुत्तर, राजे दी पोशाक गी सैल धोएआं, दाग तुआरेआं।" ते जि'यां कुड़ी ने धोता ते दाग निं उतरेआ, ते कुड़ी ने फिर केह् कीता, ओह् दाग मूंहां च पाया। ते राजे दी पोशाक जे नेईं साफ होई ते मेरे प्यो गी दंड मिलना। उन्न ओह् दाग मूंहां च चूसियै ते ओही तुआरा दी ही, जि'यां त्रोपा मूंहां दे अंदर गेआ, धोबिया दी कुड़ी दा अंदर खु'ल्ली, धोबिया दी कुड़ी कृष्ण लब्भन लगी। हर पासै कृष्ण कृष्ण गै लब्भन लगी पेआ। धोबिया दी कुड़ी लगी गली गली मीरा आंह्गर लेखा कीर्तन करन। सारे हुल्लां पेई गेइयां, धोबिया दी कुड़ी गी रब्ब मिली गेआ, रब्ब मिली गेआ। राजा बी गेआ, राजा पीपा बी गेआ, ते मेरे राज बिच इक कुड़ी गी परमात्मा दी लगन होई गेई। राजा पीपा गेआ, आखन लगा, "कुड़िये, तुगी कि'यां लगन होई? में बी बड़े संतें कोल गेआ, मिगी निं होई।" उन्नै आखेआ, "महाराज, मिगी लगन केह् होई, कोई थुआड़े कुर्ते दा कमाल। ओह् जेह्ड़ा कुर्ते थुआड़े गी दाग लग्गे दा हा, उ'ऐ पीता ते मेरा अंदर खु'ल्ली गेआ।" ओह् राजा पछताया, आखन लगा, "ओहो, ओह् ते रविदास दी कृपा।" दौड़ेआ रविदास कोल, आखदा, "महाराज, मुड़ियै चरणामत देओ।" उन्नै आखेआ, "मौका होई गेआ, पीने आह्ले पी, पीने आह्ले पी, पीने आह्ले पी, मौका सामो, समां सामो, समां सामो।" स्हेई आखा दा हा मुख्तियार अज्ज, आखा दा, "मौका जा दा, समां जा दा, इ'यै लेआ समां थोड़े लब्भना।" कम्म ते माए मुक्के निं, कम्म करी करी मरी गे आं, कम्म ते उ'ऐ ले गै अज्ज बी पेदे न, पर मौका सांभो, समां सांभो, एह् जेह्ड़े 7 दिन न, इसी सांभो। कम्में गी लाओ अग्ग इक पासै, एह् निं मुक्कने। जेह्ड़े होए दे कम्म ओह् मुकदे? एह् कदें 1000 साल उम्र होई जाए तां बी इ'यै ले गै पेदे रौह्ने, कोई निं मुकाइयै गेआ इसी। पर जेह्ड़े समझदार लोक, स्याने लोक, ओह् मौका सांभी लैंदे। ओह् आखदे, "कम्में गी लाओ अग्ग इक पासै, पैह्ले राम राम दा नांऽ जरूरी ऐ।" मां दौड़दी बाह्रा आई, दिक्खेआ मेरा फरीद रोआ दा। पर फरीद उस दिन रब कन्नै जुड़े दा हा ते रोआ दा हा। जिस दिन रब दी याद बिच बंदा रोवे, ओह् अत्थरू लेखे लगदे। मां आखन लगी, "बच्चू, रो निं, एह् लै शक्करा दी पुड़ी।" उन्नै सोचेआ, "शक्करा ही रोआ दा ऐ।" समाधि लग्गी गेदी। मां ने ल्हाया, "बच्चू, रो निं, एह् लै शक्कर।" उन्नै आखेआ, "मां, हून तेरी शक्करा च स्वाद निं रेहा, जेह्ड़ा स्वाद में अज्ज चक्खेआ ना।" शक्कर खंड नवात गुड़, माखियो मांझा दूध, सब्भो वस्तु मिट्ठियां, मेरा रब ना पूजन मोय। मां, जेह्ड़ी शक्कर अज्ज मिगी रब ने खलाई ऐ, तेरी शक्करा च ओकड़ा स्वाद ऐ, तेरे गुड़ा च ओकड़ा स्वाद है नहीं, तेरे मखीर च ओकड़ा स्वाद है नहीं, दुद्ध देहीं च खोए च ओकड़ा स्वाद है नहीं। मां खुश होई कि मेरे पुत्तरा गी रब दा चस्का पेई, रब कन्नै लगी। और डरदे डरदे ताड़ी मारा, तुस नहीं खु'ल्लियै ताड़ी मारी। आखदे उस्सै समें बाबा फरीद जिसलै मां गी होई गेआ कि मेरा पुत्तर साधु बनी गेआ, मां आखन लगी, "बच्चू," हून फरीद आखा दा, "मां, मेरा घर मन नहीं लग्गा, नहीं लगदा मन महाराज जी।" जिसलै बराग होई जंदा ना, फिर घर मन नहीं लगदा। फिर उसी सत्संगी लोक सैल लगदे। उसी सत्संग शैल लगदे ते सत्संगी लोक शैल लगदे, जिसलै मन च बराग होई जा। उसी घर बी फिर खाने गी पौंदा, उसी फिर उ'ऐ द्वारा शैल लगदा जित्थै बेहियै राम दी चर्चा होऐ। एह् ते चिक्कड़ च फसे दे आं अस, अस ते इ'यां खोबे च फसे दे आं। सच्च में आखां ते खोबा जित्थै फसे दे आं अस। पर कोई कोई बिरला सूरमा जेह्ड़ा इस खोबे च बाहर निकलदा, चिक्कड़ा च। जि'यां कल में महात्मा होरें गी पुच्छा दा हा, महात्मा होर आए दे रियासी दे, पुच्छा दा हा किन्ने बच्चे न, आखा दे त्रै बच्चे। ते में आखेआ घर कदूं जन्ना होन्ना? आखदा 2 म्हीने बी लग्गी जंदे, 3 बी लग्गी जंदे। में आखेआ ठीक। लालच कैह्दा? सत्संग। सत्संग दा जिसलै ठरक पेई जंदा ते सड़ोई जंदा सब कुछ। ते उस्सै समें फरीद आखा दा, "मां, मेरा मन घर नहीं लग्गा दा।" मां आखा दी, "पुत्तर, फिर साधु बनना ना, ते अव्वल नंबर दा बनेआ, नकली साधु नहीं बनना।" मां प्यो गी कलंक नहीं लाना, साधु बनना ते अव्वल नंबर, मंगने आह्ला साधु नहीं बनना। महाराज जी, मां ने अपने फरीद दे गला विच लकड़ी दी रुट्टी पाई, लकड़ी दी रुट्टी परोइयै नी, लकड़ी दा फुलका बनाया, विच सुराख कीता, रस्सी पाइयै ते गला च पाई ओड़ी अपने 7 साल दे बच्चे दे गला च लकड़ी दी रुट्टी। फरीद आखा दा, "मां, एह् केह् करा दी?" आखा लगी, "पुत्तर, जिसलै साधु बनना ते फिर सुआद छोड़ने पौंदे। सुआदू नहीं बनेआ, साधु बनेआ। जिसलै भुक्ख लग्गग ना, ते इस लकड़ी दी रुट्टी गी टक्क मारी लै।" साधु जिन्ने धोड़ी सुआद नहीं छोड़े, ओह् साधु नहीं बनना। जिसलै भुक्ख लग्गग ते पुत्तर, इस लकड़ी दी रुट्टी गी टक्क मारेआ ते राम जपेआ, "रोटी मेरी काठ की।" फरीद काठ लकड़ी गी आखदा, "रोटी मेरी काठ की ते लावन मेरी भुक्ख, जिन्हें खादियां चोपड़ियां घने सैह्‌नगे दुख।" फरीद आखदा, फरीद आखदा, मां दिक्खो, लकड़ी दी रुट्टी गला च पा दी ऐ। बिलदेआ करो इ'नें ञ्याणें रेता बिच, मिट्टी च, पुट्ठियां सिद्धियां मारने, निग्गर हो, सख्त हो। इ'नेंगी साथी कन्नै लाई रक्खना, साथी कन्नै लाई रक्खना, इ'नें इ'यां कोई बिल्कुल कुक्कड़ बनाई ओड़े दे देसी बलैती कुक्कड़। इ'नेंगी बिल देना, छालां मारन, नच्चन, टप्पन, मूंह सिर भन्नन, दिक्खेओ कि'यां निग्गर होंदे। छोड़ना गै नेईं। ओह् किसकियै बेही रौह्ना भी कुतै रसोई निं बनने पवै। मुड़े गी लैना, साथी कन्नै लाई रक्खना, सस्स मरदी र'वै रसोई दे बिच, मुड़ा फड़े दा, मुड़ा फड़े दा। ब्हाना मारा दे, हैं? इ'नेंगी बिल देआ करो। जेह्ड़े पैह्ले होंदे हे, अज्ज तो 30-35 साल, 40 साल पैह्ले नहीं आना, कौन उ'नेंगी सांभा? ओह् ते नैह्रा च न्हाई, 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 काले स्याह्, इलसियां बज्झी जंदियां हून। हैं? कौन उ'नेंगी साबन ला दा ते शैम्पू ला दा? न्हाई, न्हाई बोले होई जंदे ते फिर ओह् कान्ना लैना ते अग्ग लाई ते ओह्दे कन्ना च पानी कड्ढना। किन्ने निग्गर हे। उ'नें लोकें दी कमाई कन्नै अज्ज तुस सुखी ओ। पर जेह्ड़ा असें समां हून दिक्खा दे ना, 11 बजे उट्ठने आह्ला, एह् गुलामी दियां नशानियां न। एह् गुलाम होने आह्ले लोक होंदे जेह्ड़े 11 बजे उठदे। समझ लै, इ'नें लोकें अज्ज तो 20-30 साल बाद गुलाम होई जाना। एह् उ'नें लोकें दी गै अज्ज मेहनत ऐ जेह्ड़ी शैल सुखी ऐ। दूए त्रिये जेह्ड़े 4 बजे उट्ठियै हल्लां बांह्दे हे, 11 बजे उट्ठने आह्ला गुलाम ऐ महाराज। तो मी सना दा हा, उस समें रुट्टी पाई लकड़ी दी मां ने, "जा पुत्तर, राम जप्पी आया, साधु बनी आया, कच्चा साधु बनी निं आया।" साधु बी बनेआ ते असली बनेआ, नकली निं बनेआ। धन्न ऐ मां फरीद दी, किड्डा कलेजा होग उस मां दा। एह् बी कलेजा होंदा महाराज जी। जिसलै फरीद लकड़ी दी रुट्टी पाइयै गेआ जंगल दे बिच, बियाबान जंगल दे बिच चली गेआ, जित्थै दिनें बी न्हेरा होंदा हा। महाराज जी, बियाबान जंगल च जाइयै इक बूह्टे ख'ल्ल बेही गेआ, अक्खां बंद कीतियां, 12 साल इक समाधि च। जिसलै भुक्ख लग्गनी ते मां दी गल्ल चेता, लकड़ी दी रुट्टी गी टक्क मारना। उ'नें लोकें दियां कमाइयां न। बाबा जैमल सिंह हे ना ब्यास आह्ले, जि'नें ब्यास इट्ट रक्खी, जिंदे नांऽ पर ब्यास अज्ज बने दा, बाबा जैमल सिंह, सिख घराने दे। ते मन उं'दा बी घर नेईं लगदा। ते उ'नें ब्यास नदी दे कंढे रुट्टियां पानियै कन्नै सेड़ी सेड़ी खानी। ते जेह्ड़े बाल हे सिख दे ऐ, बाल उप्पर बूह्टे कन्नै बन्नी ओड़ने, बाल उप्पर बूह्टे कन्नै बन्नने। एह् उं'दा ही तप जेह्ड़ा तुस अज्ज ब्यास जंदे ओ, वाह वाह मजा बज्झे दा, ओह्दा तप ही। तप इक अद्धा बंदा करी गेदा होंदा, मौजां संसार लैंदा। बाल अपने बूह्टे कन्नै बन्नने ते रुट्टियां पानियां कन्नै सेड़ियै खानियां। भजन करना, बाल कैल्ली बन्नने? ते जिसलै नींदरा दा झुनका लग्गना, खिच्च बज्जनी ते दर्द होनी, फिर जाग आई जानी। राम, राम। एह् उं'दा तप। पिच्छे जा करो कि कोह्दा तप ऐ? ते रुट्टी पानी कन्नै सेड़ियै ते फिर खानी कोई सब्जी। एह् जेह्ड़े साधु होंदे न, एह् सुआद छोड़े दे होंदे ते दुनिया नजारा लै दी होंदी। आखदे उस्सा समें फरीद ने लकड़ी दी रुट्टी गी टक्क मारना ते भजन करना। भजन करदे, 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 करदे शरीर सुक्की गेआ, पिंजरा। साढ़ा ते ओह् स्हाब ऐ, क्वांटल क्वांटल भार ऐ, बैड बी कुतै शुगर करा दे होने ते कुतै 2 घैंटे गै साथी महाराज साढ़ी खलासी करवांदे, नेईं ते बैड डूंह्गे करी ओड़े दे महाराज। बैड बी शुगर करा दे ने कि 2 घैंटे आह्ले आह्ले साथी दा भला करे कि अस बसोई लैचे, नेईं ते बैडे दी जड़ कट्टनी ही तुसें, कौन हा बाहर आवा? तो मी सना दा हा, 12 साल बाबा फरीद इक जंगल दे बिच बेहियै लकड़ी दी रुट्टी गी टक्क मारना। 12 साल तप कीता, शरीर सुक्की गेआ। सुक्की गेआ जिसले ते कावें सोचेआ मरे दा बंदा ऐ। कां केह् करा दे? ठुंगे मारा दे, ठुंगे मारा दे। ठुंगे मारना शुरू करी ओड़ेआ। जिसलै ठुंगे मारना शुरू करी ओड़ेआ, पीड़ होआ दी ही। पीड़ नहीं होनी? कां दा ठुंगा, पीड़ होआ दी ही, पर फरीद कावां गी नहीं मना करा दा। आखा दा होई सकदा ऐ कां भुक्खे दे होन। शरीर इ'यां बी सड़ियै इक दिन सुआह बनना ऐ। चलो, इस शरीर कन्नै कां दी भुक्ख मिटी जाए, कां रज्जी जाए, ते एह् केह्ड़ा शरीर कन्नै लेना? सड़ियै सुआह। इन्ना नहीं एह्दी केयर करा कर। एह्दे बिच बैठे दा जेह्ड़ा आत्मा ओह्दी, उसी बचाओ। जेह्ड़ा इस मंदर च बैठे दा, ओह् रोआ दा थुआड़े अंदर बेहियै, ओह्दा ख्याल गै नहीं तुसें गी। इसी कुची कुची रखा दे ओ, इन्नै तां नहीं थुआड़ा बनना। आखदे उस्सै मौके कां ठुंगा मारा दे, कावां गी मना नहीं करा दा। जिल्ले कावां ने सारा शरीर खाई ओड़ेआ ना, ते अक्खी पर ठुंगा मारेआ। कां ने अक्खी पर चुंगा। जिसलै अक्खी पर चुंगा मारेआ ना, ते फरीद बोलेआ, "कागा करंग टंडोलेआ।" एह् जेह्ड़ा ग्रंथ ऐ, एह् जेह्ड़े एह् संतें दियां बाणियां न, अनुभव न। "कागा करंग टंडोलेआ ते सगला खाया मेरा मास, एह् दो नैना ना खाई मैनू पीर मिलन दी आस।" अक्खां निं खायां कावां, सारा शरीर खाई ओड़ेआ, पर तुगी मैं मना निं कीता, अक्ख निं खायां, क्योंकि इ'नें अक्खें कन्नै अजें मैं सतगुरु दिक्खना, रब्ब दिक्खना। जिसलै रब्ब दिक्खी लैंग, अक्खां बी दान करी ओड़ङ। अक्खां खोह्लियां दिक्खेआ ते शरीर पिंजरा होई गेदा। दूआ शब्द फिर अंदरा निकली गेआ, उ'ऐ शब्द अज्ज ग्रंथ बनी गेदा। दूआ शब्द फिर निकलेआ, "तन सुक्का पिंजर थियां, तलियां खुंडिया मेरे कागा, अजे भी नहीं रब मिलिया, दिख फरीद तेरे भागा।" पिंजरा होई गेआ शरीर। 12 सालें उठेआ, प्यास लगी। अक्खां बंद करा दा ते 4 बजे अमृत वेले चिड़ियां भी राम राम जप्पा दियां, पक्षी भी राम राम जप्पा दे। फरीद दी समाधि नहीं लग्गा दी। फरीद ने उस मौके आख्या, "जाओ चिड़ियो, मरी जाओ।" मरी गेइयां सारियां। बाक सिद्ध होई, इक सिद्धि आई, रब नहीं मिलेआ। आखा, "चिड़ियां मरी गेइयां?" आखा, "उड्डी आओ चिड़ियो, उड्डी।" आखा, "मी ते रब होई गेआ, मी रब होई गेआ, मी रब होई गेआ।" इक घमंड होई, इसी अहंकार आखदे। उठेआ जंगल दे विचों, त्रीकदा त्रीकदा शरीर, अपना पिंजरा शरीर लेइयै जंगल चों बाहर निकलेआ। प्यास ने सताया, त्रेह् लग्गी दी बड़ी। इक खूहा पर आया ते खूहा पर केह् दिखदा कि 100 फुट ख'ल्ल पानी, ना बाल्टी ते ना रस्सा। झांकी मारी, पानी ऐ पर रस्सा बाल्टी है नहीं। त्रेह् बड़ी लग्गी दी, आखला, "चल खूहा पर बौह्ना।" आपे ग्रां दे विचों कोई स्त्री औंदी ऐ बाल्टी ते रस्सा लेइयै, जिसलै ओह् पानी लैन औग ते मी पी लैन। बेही गेआ कंढे। इन्ने चिरै गी हिरन दो आए, मृगें दा जोड़ा आया। जिसलै उ'नें खूहा पर झांकी मारी ते पानी खूहा दे उप्पर आई गेआ। पानी उप्पर आई गेआ। हिरनें पानी पीता, धन्यवाद कीता परमात्मा दा ते चली गे। फरीद दिक्खा दा हा, फरीद सोचा दा कि मैं इन्नी बंदगी कीती 12 साल, मेरे लेई पानी उप्पर नहीं आया। इ'नें हिरनें कुछ भी नहीं कीता, राम राम भी नहीं जपेआ, इं'दे लेई पानी उप्पर आवा दा। फरीद खूहा दे कोल जंदा, आखदा, "रब्बा, इक गल्ल दस, मैं 12 साल रुट्टी नहीं खाधी, सुक्के तप कीता ते मेरे लेई पानी नहीं आया। हिरनें राम राम नहीं जपेआ ते इं'दे लेई पानी उप्पर आई गेआ। एह् भेदभाव तेरे घर?" खूहा दे बिच आवाज आई, उन्नै आखेआ, "फरीदा, तुगी विश्वास है नहीं मेरे उप्पर, तुगी अजे रस्से ते बाल्टी उप्पर विश्वास है, मेरे उप्पर नहीं। पर एह् जेह्ड़े हिरन ना, इ'नेंगी विश्वास मेरे उप्पर, एह् मेरे उप्पर आस लाइयै आए न, तां मी पानी उप्पर लेआंदा ऐ। ते तेरी आस अजे मेरे उप्पर नहीं टिकी दी, इक रस्से उप्पर ते बाल्टी पर टिकी दी ऐ। कोई रस्सा ते बाल्टी लेई आग ते तेरी प्यास बुझाग। पैह्ले दिक्खो साढ़ियां आसां कुत्थै न। आसां कदे बंदे दियां हुंदियां नी पूरियां, कलपदा बथेरा बंदा रैंह्दियां अधूरियां। नत्था सिंह। टांगे वाला कहंदा मेरे हेठ सोहनी कार होवे, कार वाला कहंदा मेरी आकाश ते उडार होवे। टांगे आह्ला जा दा ते कोलू कार आह्ला लग्गा, हर्न मारी। टांगे आह्ला आखा दा, "कदें मेरे ख'ल्ल कार होंदी, अल्टो।" ते कार आह्ला अग्गें गेआ ते ओह्दे कोल ज्हाज गड़ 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 करदे लंघी गे। कार आह्ला आखा दा, "कदें मेरे कोल ज्हाज होंदा।" जेह्दे कोल कोठा निं, ओह् आखा दा, "भगवान, मेरा कोठा बनग ते में भगवान दा नांऽ लैंग।" ते जिंदे बने दे ओह् रोआ दे, उं'दे कोल सफेदियां गै निं होआ दियां। जेह्ड़ा कुआरा फिरा दा, आखा दा, "कदें मेरा ब्याह होई जाए ते फिर मजा।" ते जेह्ड़े ब्होए दे ओह् रोआ दे, ओह् आखा दे, "कुतै इ'नें चड़ेलें कोलू खलासी होई जंगल।" ऐ निं इतनी आसां लाई दियां असें। कुआरा आखा दा, "मेरा ब्याह होई जाए ते मजा," ते ब्होए दे आखा दे, "कुतै खलासी होवे।" महाराज, सुख कुत्थै ऐ? मिगी ते समझ निं आवा दी, कुत्थै ऐ सुख? जिदा कोठा निं, ओह् आखा दा कोठा बने ते सुख लब्भग, ते कोठे आह्ले कोल जाओ ते ओह् आखदे बड़े दुखी। फिर सुख कुत्थै ऐ? सुख कुत्थै ऐ? जित्थै सत्संग ऐ महाराज, जित्थै राम नाम ऐ। सुख सत्संग ऐ। सतसंग दे विच बह के कसमां खावांगे, बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। गुरु चरणां विच बह के कसमां खावांगे। तोड़ निभावांगे। सतसंग दे विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। ओ गुरु चरणां विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। ओ बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। ओ बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। हरि बोल। हरि बोल। गंढां प्रेम दियां पक्कियां न। गंढां प्रेम दियां पक्कियां न। ओ कोई भामें लख तोड़े, असां ला लेइयां पक्कियां न। असां ला लेइयां पक्कियां न। कोई ना गंढां नूं होर भी कस के लावांगे। रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। कोई ना गंढां नूं होर भी कस के लावांगे। रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। गुरु चरणां विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। ओ सतसंग दे विच बह के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। जय हो। ताड़ी मारिए। हरि बोल। जय हो। हरि बोल। जय हो। हरि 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 हरि। डूंघा प्रेम दा सागर। डूंघा प्रेम दा सागर। ओ जिन्हां विच सार मारी, उन्हां भर लेई गागर। उन्हां किरपा तोड़ निभावांगे। असां भी अपनी कबर पर लै जावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। ओ गुरु चरणां विच बैठ के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। ओ जद रुसदा ते रुस जावे, रुसदा ते रुस जावे। ओ जद रुसदा ते रुस जावे, रुसदा ते रुस जावे। ओ जग दी परवाह कोई ना, मेरा सतगुरु न रुस जावे, मेरा सतगुरु न रुस जावे। ओ असां भी अपना सतगुरु कदे न रुसावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। ओ असां भी अपना सतगुरु रोज मनावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। ओ सतसंग दे विच बैठ के कसमां खावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो। जेड़े सतसंग जांदे ने, जेड़े सतसंग जांदे ने, ओ जीवन अपने नूं तां सफल बनांदे ने, ओ तां सफल बनांदे ने। ओ असां भी अपना जीवन सफल बनावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। ओए असां भी अपना जीवन सफल बनावांगे। बनी रहे तेरी किरपा तोड़ निभावांगे। जय हो। बोलो शंकर भगवान की जय। तो मैं सना रहा कि बच्चें दे बारे च कि जिन्ना इ'नेंगी खु'ल्ला छोड़गे, डिग्गङन, लोट-पोट होङन, इन्ने निग्गर होङन। ते जिन्ना इ'नेंगी घोटी-घोटी, घोटी-घोटी, घोटी-घोटी रखगे। हून मिगी दस्सो, मैजरा गी कु'न हा घोटी-घोटी रक्खा दा? जां दिलै गी कु'न हा घोटी-घोटी रक्खा दा, पैह्लें दस्सो। पैंचा गी लाई लैओ तुस। एह् जिसलै बेचारे 5-5 सालें दे हे, एड्डियां एड्डियां ब्याइयां हां कि 6 म्हीने दा ञ्याणा छप्पी जंदा हा इं'दी ब्याइयें च। पर है नी मस्त मलंग, हैं? तां में सना दा हा। कौन हा सांबा दा होंदे महाराज? जाओ, जिद्धर मर्जी बिलदे रहो। मिगी मेद नहीं कि इ'नेंगी बेचारें कोई चप्पलां जुड़ियां होन। तो में सना दा हा, मेहनतां कीतियां, मजदूरियां कीतियां, टब्बर पाले। हुन टब्बरा दा कम्म आखना, "पापा, जा तीरथ कर, जा तूं बी कुतै कुरुक्षेत्र न्हा, हरिद्वार न्हा, वृंदावन जा।" एह् टब्बरा दा कम्म ऐ। सच्च में आखा, पर कुत्थै इ'नेंगी बेचारें गी अजें बी खलासे, अजें बी आखदे, "पापा, ओह्कड़ी मोटर चलाई दी ऐ, मारी आयां नजर उद्धर।" पापा र'वै मोटरें दे चक्करें च गै फिरदा। तो में सना दा हा, सुखदेव मुनि राजे परीक्षित गी सना दे कि राजा, इस भारत देश दा इक राजा होया जिसदा नाम भरत राजा। उस राजे ने इस देश दा नाम अपने कन्नै जुड़दा रखेआ। पैह्ले इस देश दा नाम केह् होंदा हा? अज्ज नवा खंड, नौ खंड धरती। इस भारत देश गी अज्ज नवा खंड आखदे। उस राजे ने, इन्ना अच्छा राजा हा कि उन्न इस देश दा नाम बदलियै ते भारत देश रखेआ अपने नाम। चक्रवर्ती राजा, सम्राट राजा, राज करदे, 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 करदे जिसले उम्र 60 साल होई, इक दिन राती सुत्ते दा ते अद्धी राती जाग आई। कन्नै रानी बी सुत्ती दी। राजे गी अद्धी राती जाग आई ते नींदर निं पौंदी। जिसलै नींदर नेईं पेई ते सोचन लगी पेआ, सोचन लगा जे इस राजपाठ विच मजा होंदा हा ते मेरा प्यो कैह्ली छोड़ी गेआ? ओह् राजपाठ छोड़ियै साधु बनी गेआ। जे इस राजपाठ विच मजा होंदा ते मेरे निक्के भ्राऽ की छोड़ियै साधु बनी गे? उ'नें की निं मेरे कोल हिस्सा मंगेआ? ते मी कैह्दे लेई चंबड़े दे इत्थै? जे इस राजपाठ च मजा होंदा ते मेरा प्यो की छोड़ी गेआ ते मेरे भ्राऽ की छोड़ी गे? तू ते मूर्ख आ जेह्ड़ा इसी कलावे मारा। मेरा, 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 मेरा। एह् सोच आई मनै च। राती सोचन लगा कि एह् राजपाठ ते तेरे कोलू पैह्ले तेरे पिता दा हा, ओह् निं रेहा। तेरे पिता कोलू पैह्ले तेरे बाबे दा हा, ओह् निं रेहा। तेरे बाबे कोलू पैह्ले तेरे पड़दादे दा हा, ओह् निं रेहा। ते तेरा कदूं बनन लगा? गल्ल बी स्हेई ऐ महाराज। इ'यै लेइयां सोचां ओह्दे अंदर आन लगी पेइयां। सोचन लगा, कुछ निं तेरा सज्जना, तू अपनी उम्र गुआई ओड़ी बेकार। छोड़ इस राजपाठ गी ते चल राम राम आख। राम ने तेरा बनना ही, होर कुसै नहीं बनना। इ'यै लेहा बराग जिसी होंदा ना, उसी भगवान बचाना चांहदा। ते जिसी भगवान ने नरका दे विच सुट्टना ना, ओह् जि'यां जि'यां बुड्ढा होग ना, मता चंबड़ना करा करा, समझ लैना कि नरक दी त्यारी करा। 60 साल दे बाद जिदी घर घ्रिस्ती कन्नै मती ममता होन लगी पेई, समझ लैना एह् मनुक्ख नरक दी त्यारी करा दा। एह् पक्की गल्ल। 50-60 साल दे बाद जिसलै बच्चे ब्होई जान ते जिस बंदे दा ध्यान सत्संग अल होन लगी पेआ, पूजा पाठ आह्ले, तीर्थें आह्ले पासै, समझ लैना भगवान इसी बचाना चांहदा। पक्की गल्ल। जिल्ले पुत्तर ब्याही ओड़े, पुत्तर ब्याही ओड़े, नूंह घर आई गेई ते चुप्प करियै घरा दी चाबी जेह्ड़ी ओह् नूंहां गी देई। सच में आखा, मोए दे बी देनी तुसें, मोए दे बी देनी उ'नेंगी। ते तुस जींदे देइयै थोह्ड़ी जेही ट्राई ते करो भला, सांभदे घरा गी निं। मोए दे बी उ'नें सांभना ते जींदे थोह्ड़ा जेहा चैक करी लैओ हून भला, भई एह् सांभदे न कि नेईं। जिसलै नूंह घर आई गेई ते चाबी उसी देई ओड़नी, आखना, "घर तेरा ऐ, हून मिगी राम राम जपन देओ, जे फुलका देगे ओ ते खरा, नेईं देगे ओ ते राम दा नांऽ जपदी रौह्नी।" पर एह् बुड्ढी कुत्थै चाबी देआ दी? एह् माए, एह् बुड्ढी, इस बुड्ढी ने चाबी नाड़े कन्नै निं बन्नी दा। मरे दे बी नेईं लब्भे कि कुत्थै टंगी दी। सच्च निं सना, मरे दे बी नेईं लब्भे कि चाबी कुत्थै छोड़ी। मरे दे बी टब्बरा गी स्यापा बनाई जा। देई ओड़ो चाबी, देई ओड़ो चाबी। आपूं इक माला फड़ी, राम राम। सच में आखां, इक म्हीना, 2 म्हीना तुसेंगी थोह्ड़ी जेही औख होनी, दुर दुर होना थोह्ड़ा जेहा। ओह्दे बाद च अगला रस्ता साफ होई जाना। सच में आखां, में सना दा हा, कोरोना च किन्ने लोक मरी गे, किन्ने मरी गे। तुस दिखदे, कौन कुसा दा संस्कार करन जा दा? उल्लै पता लग्गा थोह्ड़ा जेहा कि वाकया यार कोई कुसा दा नहीं ऐ। फिर भुल्ली गे अस। खरे भगवान ने ओह् बमारी तां भेजी ही, ते जेह्ड़े नमें लोक न, इ'नेंगी चेता कराई ओड़ां कि कोई कुसा दा नहीं ऐ। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। सॉरी। राजा भरत उट्ठियै बेही गेआ, आखन लगा जे इस राजपाट च मजा होंदा ते मेरा प्यो कैह्ली छोड़ी, मेरे भ्राऽ कैह्ली छोड़ी? तू मूर्खा कैह्दे लेई कलावे मारा दा? एह् मेरा राज, मेरे बच्चे, मेरी जनानी, मेरा कारोबार, एह् तेरा? इ'यै लेई सोच ओह्दे अंदर आई। महाराज जी, मना च सोचेआ, आखन लगा, जे सनाइयै जन्ना ते टब्बरा ने जान नहीं देनी, जे सनाइयै जन्ना ते टब्बरा ने जान नहीं देनी, रानी ने भी नहीं जान देनी ते बच्चे भी नहीं जान देने। राजा पल्ले दी डोल इ'यां खु'ल्ला पुल्ला उट्ठेआ, रजाई चों निकलेआ। कोल रानी गी भी नहीं पता लग्गा कि राजा कुद्धर गेआ। महाराज जी, यकदम बराग होया। राजे ने रानी गी भी नहीं सनाया। घरा निकलेआ राती 12 बजे, कुसा मंत्री गी नहीं सनाया, कुसा पुत्तर गी नहीं सनाया। राती 12 बजे निकले ते दूर गंडकी नदी दे किनारे नेपाल दे विच उठी जंगल च, कोई पता नहीं कुद्धर गए। गंडकी नदी दे किनारे जित्थों सालीग्राम निकलदे न, उस नदी दे किनारे इक कक्खें दी कुल्ली पाई। कुत्थे राजा सुन्ने दे रथा पर फिरने आह्ला ते कुत्थे आपूं कुल्ली पानी। इत्थे कष्ट है सेह् दा खरा ई महाराज जी। कक्खें दी कुल्ली पाई ते माला लेई फड़ी, राम राम आखन लगी। सवेरा होया, मंत्री, वजीर, रानी, बच्चे सारे राजे गी तुप्पा दे, कुद्धर गेआ राजा, कुद्धर गेआ राजा, कुसै गी पता नहीं लग्गा कि राजा कुद्धर गेआ। जींदा मरी, जींदे मरो, जींदे मरी जाओ। दिक्खो सुआद, जींदे टब्बरा पर छोड़ो ते कमरा अपना बंद करी लो। बस कमरे दे अंदर भजन करो। जे कोई दिंदा रुट्टी खरा, नहीं दिंदा ते करदे रवो भजन। बाहर भी नहीं जाओ, हून बाहर मच्छर नहीं रौह्न दिंदा। उल्ले अपने घरा च गै कमरा बंद करी लो। छोड़ी ओड़ो जंजाल। नेईं मन लगदा रामायण पढ़ो, नेईं मन लगदा भागवत पढ़ो, आस्ता, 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 आस्ता मन लग्गी जा। दिक्खो भला टब्बर सांभदा घर कि नेईं सांभदा? राजा चली गेआ। गंडकी नदी दे किनारे कक्खें दी खु'ल्ली पाई, माला फड़ी लेई, राम राम जपदा रेहा, जपदा रेहा, जपदा रेहा, जपदा रेहा। मता चिर भजन कीता, इन्ना भजन कीता राजे ने, इन्ना भजन कीता, इन्ना भजन कीता। भजन करदे करदे इक दिन अक्खां खोह्लियां, अक्खां खोह्लियां, सामने नजर नदी, बड़ी सोह्नी नदी, छल छल करदी बगा दी। नदी दे कंढे इक हिरनी पानी पी। ओह् हिरनी गर्भवती, सूने आह्ली। राजे दी नजर उस हिरनी पर पेई। 100 साला बाद। हिरन बड़े सैल होंदे। एह् जेह्ड़ी माया ऐ, एह् बड़ी सैल। माया गै सानू राम दा भजन नहीं करन देआ। हिरनी पर नजर पेई, राजा हिरनी गी टक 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 दिक्खी जा दा। मता चिर बी निं कुसै अ'ल्ल त्रोई त्रोई दिक्खना, मता चिर दिक्खो ते ओह् ढिड्डा च बड़ी जंदा, ओह् निकलदा गै निं। मता चिर कुसै गी निं दिक्खना, थोह्ड़ी जेही अक्ख इ'यां खोह्लियै दिक्खना, फिर बंद करना। जिसलै ओह् हिरनी पानी पिया दी ही ते राजा दिक्खा दा हा उस हिरनी अ'ल्ल, इन्ने चिरे उस जंगल च इक शेरा ने भब्ब मारी। जिसलै शेरा ने भब्ब मारी ना, जंगल ते है ही, शेरा ने भब्ब मारी ते हिरनी शेरा कोलू डरदे छलांग मारियै नदी टप्पन लगी। जोर लग्गा, बच्चा ख'ल्ल डिग्गी पेआ। हिरनी पानिया च डुब्बियै मरी गेई ते बच्चा कंढे पेआ। राजा दिक्खा, राजा दिक्खा। राजा सोचन लगा, इस बच्चे दी मां मरी गेई ऐ ते बच्चा तड़फा दा ऐ, मेरा फर्ज बनदा ऐ इस बच्चे गी बचाना। राजा कुल्ली चों निकलेआ, उस हिरनी दे बच्चे गी चुक्केआ ते अपनी कुल्ली च लेई आया। दिक्ख माया भगवान केह् करा दा राजा, उस बच्चे गी अपने कन्नै सुआला दा, उस बच्चे गी नुहाला दा, उस बच्चे गी दुद्ध पलैआ दा। बस राम राम छुड़किया ते हिरन हिरन जपोन लगी पे। राम राम छुड़किया ते हिरन दा सिमरन होन लगी पे। राम अंदरा निकलिया ते हिरन अंदरा बस्सी। कोई पाप होना राजा दा। पुन्न होवे ते राम नट्ठी। ओह् जि'यां जि'यां हिरन बड्डा होन लगा, राजे गी हिरना कन्नै इन्ना मोह होई गेआ, इन्ना मोह होई गेआ कि माला जपना गै छुड़की। बस हिरना गी गै सारी दिन नुहालदा रौंह्दा। हिरना गी नुहालदा, हिरना गी कन्नै सुआलदा, हिरना कन्नै खेलदा। अड़ेआ, जे तू हिरना कन्नै इन्ना मोह करना हा ते अपने आह्ले कैह्ली छोड़ी आया तू? विचार करो, जे तू हिरना कन्नै इन्ना मोह पाना ते अपना टब्बर कैह्ली छोड़ेआ? ओह् माड़ा हा? तू जनानी छोड़ी, तू अपने पोतरे छोड़े, पुत्तर छोड़े, ते हिरना गी अपना पुत्तर बनाई लेआ। किन्ना मूर्ख बंदा ऐ। कैसा ठगोई जा दा बंदा। बड़ी शैल कथा इसी धरोइयै सुनी। हिरना दे कन्नै मोह पाई लेआ, हिरना दे कन्नै सुआलदा, हिरन हिरन जपन लगी पेआ ते राम राम छुड़की गेआ। महाराज जी, जिसलै हिरना दा बच्चा बड्डा होया ते ओह् चरदा चरदा दूर चली गेआ, बापस नहीं आया, बापस नहीं आया। जिसलै बापस नहीं आया ते राजा हिरना दे वियोग विच सुत्ता नहीं, सारी रात रोंदा रेहा, मेरा बच्चा कुत्थै गेआ, मेरा हिरन कुत्थै गेआ, मेरे हिरना गी कुसै ने मारी ओड़ेआ होना, मेरे हिरना गी कुसै ने खाई ओड़ेआ होना। महाराज जी, उस हिरना दा इन्ना वियोग होया, राजे गी इन्ना वियोग होया, हिरना दी याद करदे करदे राजा मरेआ ते अगले जन्म च हिरन बनी गेआ। सुनी लैओ, एह् भागवत कथा ऐ। हुन तुसें दिक्खना, मरदे होई ख्याल कुद्धर ऐ थुआढ़ा, चैक करी लैओ आपूं। केईं लोक चलाक बैठे दे कि मरदे होई आपे राम आखगे, "हैनी खोना, हैनी खोना।" मरदे होई बी एह् खोना कि केह्ड़ी बम्बी चला दी ते केह्ड़ी बंद ऐ। सच्च। दिक्खो, एह् कथा असेंगी दसदी ऐ महाराज जी, अड़ेआ अपना राज छोड़ेआ, जनानी छोड़ी, बच्चे छोड़े, पोतरे छोड़े, रिश्तेदार छोड़े, हिरण बनने लेई छोड़े, राम गी पाने लेई छोड़े, हिरण बनने लेई थोड़े छोड़े हे। मनुक्ख जन्म ते सारे कोला उत्तम ऐ, ओह्दे कोलू बाकी जोनियां सारियां ख'ल्ल न। मनुक्ख जन्म उप्परा ते बंदा जां रब्ब बने ते जां देवता बने, ते मनुक्ख जन्म उप्परा बंदा पशु बनी जाग, पक्षी बनी जाग, ते उसी समझदार कु'न आखग? क्योंकि मरदे होई राजे दा ध्यान उस हिरना च, मरदे होई राजे दा ध्यान उस हिरना च। जि'यां राजा मरेआ ना, भगवान ने ओह्दी आत्मा गी हिरना दा शरीर देई दित्ता। राजा हिरन बनी गेआ। सारे भारत देश दा राजा हिरन बनी गेआ, प्रमोशन होई गेई। जिसलै हिरन बनी गेआ राजा, बिच आत्मा राजे दी ते शरीर हिरना दा। महाराज जी, राजे गी ओह् जेह्ड़ी तपस्या कीती ही ना, उस तपस्या दे बल कन्नै पिछला जन्म चेता। राजा बड़ा रोंदा, जिसलै हिरन बनी गेआ ना, बड़ा रोंदा, बड़ा पछतांदा। आखा दा, किन्ना बेवकूफ इंसान ही। रब्ब पान घरा निकलेआ ते बनी गेआ हिरन। गलती मेरी। चलो, हिरना दे बच्चे दी मां मरी गेई, उसी पालना मेरा फर्ज है, ते हिरना गी मना च बसाई लैना, एह् ते बड़ी बड्डी गलती ऐ। कुत्ते गी रुट्टी पानी अच्छी गल्ल ऐ, पर कुत्ते गी हिरदे च बसाई लैना, कुत्ते बगैरा रौह्ना गै नेईं, एह् ते खतरे दी घंटी ऐ। एह् बड़ी बड्डी खतरे दी घंटी ऐ। गवा गी पट्ठे पाओ, गवा दी शैल सेवा करो, नुहालो, पर एह् ऐ कि सुपने च बी गौ गै लभदी रवै। जे राजा पूरे हिंदुस्तान दा हिरन बनी सकदा ते अस नहीं बनी सकदे? हिरना दी जोनी च राजा रोंदा हा ते राजा केह् करदा हा? कादसी दा व्रत रखदा हा, शिवरात्रि दा व्रत रखदा हा, जन्माष्टमी दा व्रत रखदा हा। हिरना दी जोनी बिच जिस दिन कादसी होंदी ही, कुछ नहीं खंदा, इ'यां पेदा पेदा रोंदा रौंह्दा। ते केह् आखदा हा, "भगवान, मिगी इक बारी मनुक्ख बना, मनुक्ख बगैरा भजन नहीं होंदा, बाकी जोनियां भजन थोड़े करी सकदी, भजन ते बंदा ही करी सकदा, एह् थुआड़ी बार ऐ, करो भजन।" भजना बगैरा थुआड़े पल्ले कुछ बी नहीं। जिस दिन परमात्मा ने थुआड़े अंदरा जोत खिच्ची लैनी ना, सज्जनो, इक रात तुसें लोकें नहीं रखना, इक रात। इस शरीर दा भी इन्ना चिर मुल्ल ही थुआड़े दा, जिन्ना चिर बिच राम ऐ। जिस दिन राम ने अपनी जोत खिच्ची लेई, जिस दिन साह पूरे होई गे, जिन्ना मर्जी सोहना शरीर होग, लोकें इक रात नहीं रखना, दपैह्री फूकी ओड़नी। जिन्ना मर्जी सोहना हो, जिन्ना मर्जी करोड़पति बंदा हो, मजा तां जे कोई 10 दिन उसी अंदर पेदा रैह्न दे, फूकी ओड़दे न। अजें भी होश नहीं आवा दा। राम राम जप, जप राम राम। बस राम राम जपा कर। राती मौके बोलो शंकर भगवान की। राजा हिरन बनियै ते कादसी आह्ले दिन पत्तर नेईं खंदा, कुछ नेईं खंदा, निराहार व्रत रखदा। जन्माष्टमी गी व्रत रखदा हा, शिवरात्रि गी व्रत रखदा हा ओह् हिरन। ते भगवान अग्गें आखदा, "भगवान, गलती होई गेदी ऐ मेरे कोलों, इक बारी मिगी फिर बंदा बना, इक बारी बंदा बना। दोबारा तू मनुक्ख बनागा ना, इस बार मी कुसै कन्नै मोह निं करङ, कुसै कन्नै बैर बी निं करङ, कुसै कन्नै प्रेम बी निं करङ।" बस ध्यान मनुक्खा बिच ही ना, जिसलै बंदा हा उसलै ध्यान हिरना च हा ते हिरन बनी गेआ, ते जिसलै हिरन हा ध्यान मनुक्ख बिच, ध्यान मनुक्ख च हा, ते जिसलै हिरन मरेआ ते भगवान ने तीसरा जन्म उसी ब्राह्मण दे घर दित्ता। ब्राह्मण दे घर मौका दित्ता भगवान ने, जा इक चांस तुगी होर दिन्ने आं। ओह् बी ब्राह्मण दे घर, जित्थै जन्म कोलू गै पूजा पाठ शुरू। जिसलै ब्राह्मण दे घर ओह् जम्मेआ ना राजा त्रिये जन्म च, ते उसी पता हा कि में दो जन्म अपने बर्बाद करी आया। इस बारी में कुसै कन्नै नजरां गै निं मलाना। उस ब्राह्मणा दे चार पुत्तर, एह् सारे कोला निक्का हा। जेह्ड़े त्रै बड्डे हे, ओह् पढ़ी लिखी गे ते नौकरियां करी लेई। एह् सारे कोला निक्का हा। प्यो ने सोचेआ, चलो, बड़ी बड्डी बदेसर ऐ, पंत्याई ऐ, इसी बी पंत बनाई ओड़ना ते अपनी बदेसर देई ओड़ना। ते पिता आखन लगा, "पुत्तर, पढ़ गायत्री मंत्र।" सोचन लगा, जे अज्ज गायत्री मंत्र पढ़ी लेआ ना, ते कल प्यो ने ब्याह आह्ले बी मंत्र पढ़ाई ओड़ने, चबरियें आह्ले बी मंत्र पढ़ाई ओड़ने। मी ते रेहा लोकें दियां चबरियां बारखियां कट्ठियां करदा, मी ते भजन करन आया दा, मी पढ़ना गै नहीं, मी अनपढ़ रौह्ना। आराम गी पाना होवे ते पढ़ने दी जरूरत नहीं। हां, कोई नौकरी करनी होवे, कोई बिजनेस करना होवे ते फिर पढ़ना चाहिदा बंदा। कोई नौकरी करनी है, कोई बिजनेस करना है ते पढ़ाई जरूरी है। पर जे छड़ा तू आराम पाना है ते फिर तुगी कोई लोड़ नहीं पढ़ने। हाथी केह्ड़ा पढ़े दा? हाथी सिर्फ केह् करदा हा? राम, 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 राम। बस, जिन्नै राम पाना, उसी बस राम दो अक्खर चेता रौह्ने चाहिदे। आखन लगा, "मैं पढ़ना ही नहीं है।" प्यो ने बड़े स्कूलें पाया, कोई ऐसा स्कूल नहीं छोड़ेआ जित्थै प्यो ने नहीं पाया, पर इक अक्खर नहीं पढ़ेआ। बड़ी शैल कथा ही, धरोइयै सुनी। इक अक्खर नहीं पढ़ेआ, पढ़दा गै नहीं। टिल्ल मारी ओड़ी प्यो ने पढ़ाने दी, नहीं पढ़ेआ, क्योंकि त्र'ऊं जन्में दा पिछले दा पता हा उसी। आखन लगा, "मी पढ़ियै केह् लैना, राजा मी रेह्दा, राजे कोल बड्डी कोई चीज ऐ, पढ़ियै केह्ड़ी मी नौकरी लैनी? जेह्ड़ा पैह्ले गै राजा रेह्दा, उन्नै केह् लैना होर? रज्जे दा हा ओह्। हून में भगत बनना।" इसदा मतलब राजे कोलू बी उप्पर पदवी भगत दी ऐ। जिसलै नेईं पढ़ेआ, नेईं पढ़ेआ, नेईं पढ़ेआ, प्यो बी मरी गेआ ते मां बी मरी गेई। ओह् निं मलंग पढ़ेआ। गल्ल आई गेई भ्राएं उप्पर ते भरजाइयें उप्पर। भ्राऽ नौकरियां करदे, बोलदा निं, चुप्प रौंह्दा, अंदर राम राम आखदा रौंह्दा। उप्परा चुप्प, अंदरा राम राम। लोकें ओह्दा नांऽ जड़ पाई ओड़ेआ। पैह्ले राजा भरत हे ते फिर राजा, पैह्ले राजा भरत हे, फिर जड़ भरत बनी। लोक उसी जड़ आखन लगी पे, कैह्ली कि बोलदा गै नेईं, कुसै कन्नै नेईं बोलदा, चुप्प रौंह्दा हा। जे कुसै ने आखना, "लै गुत्थां गुड्डी ओड़," ते गुड्डी ओड़नी, कुसै कोलू लैना कक्ख। जे कुसै ने आखना, "लै भई पट्ठे कुतर," ते कुतरी ओड़ने, कुसै कोलू लैना कक्ख। कुसै गी ना निं कम्मा आह्ला करनी, कम्म लोकें दे करने ते रुट्टी घर खानी। एह् होंदी भगती। एह् निं कि तुस कम्म सारी दिन अपना करदा र'वो ते रुट्टी अगले दे घर जाइयै नरड़ै देओ ते ओह् कैह्दा भगत ऐ? कम्म लोकें दे करने ते रुट्टी घर खानी। अग्गें गल्ल भरजाइयें पर ऐ, भरजाइयें दी जो बेही बासी सड़ी पड़ी दी रुट्टी होनी, ओह् उसी देई ओड़नी। खाइयै ते मस्त रौंह्दा हा, चंगा हट्टा कट्टा फिटे दा, कोई चिंता थोड़े। राम राम आखदा हा, कुसै गी सनांदा नेईं ही कि राम राम जपदा। लोक जड़, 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 जड़ आखन लगी पे। इक दिन भ्राऽ आखन लगे, "ओ सदाइया, तूं ब्याह कि'यां करगे अस? साढ़ी बाहर इन्नी इज्जत ते तूं बेइज्जती करा दा। चल मता नेईं ते तुगी गवां गै, गौशाला खोह्ली दिन्ने आं, गवां चारी ओड़ा कर।" ना ते करदा नेईं ही, भ्राएं साल कोई गवां पंज सत्त लेई आंदियां घर, के चारी ओड़ा कर, दुद्ध गै घरा दा होई जाग। पैह्ले दिन गवां चारन गेआ ते मना च सोचन लगा, जे गवां सैल चारियां ते इ'नें होर गौशाला खोह्ली देनी, इ'नें जोग बी बनाई देनी। गवां खोह्लियै गेआ ते पैह्ले अपना खेतर जुआड़ेआ, बन्ने बेहियै पैह्ले अपना खेतर जुआड़ेआ ते फिर लोकें दा जुआड़ेआ। अजें गवां सामी घर नेईं ही आई दियां ते लामे आह्ले घर आई गे। जिसलै लामा आया ते भ्राऽ आखन लगे, "ओ भ्राऽ मेरेआ, तूं गवां बेच ते खलासी कर।" गवां बेची ओड़ी। फिर भ्राएं आखेआ, "चल, हून मुंजी लानी, लाव लानी ऐ, ते तूं केही लै ते कुतै खाल गै बट्ट गै पाई जा खेतरें च।" ते ना ते करदा निं ही। केही लेइयै खेतरा च गेआ, सोचन लगा, जे सैल खाल कड्ढेआ, सैल बट्ट पाई, ते इ'नें जोग रक्खी देनी। केही लेइयै गेआ, खेतरा पूरे च बड्डे बड्डे खूह् कड्ढी आया, पूरा खेतर गै जुआड़ी आया। जिसलै भ्राऽ सामी दिक्खन गे ते खेतरा च बड्डे बड्डे खूह् कड्ढे दे, उ'नें आखेआ, "भ्राऽ मेरेआ, तूं केही बी सोड़ ते खलासी कर, तूं बेह्ली खाई लै।" इक दिन भ्राएं आखेआ, "कनक राही दी ऐ, चिड़ियां कां बीऽ खा दे न, ते तूं बेह्ला रौह्ना सारी दिन, ते बन्ने बेहियै चिड़ियां गै डुआई ओड़ा कर कां।" चली गेआ खेतरा च, कनक राही दी ही, बन्ने बेहियै सोचन लगा, जे में चिड़ियें कावें गी पाई कक्ख निं सकदा, ते डुआने दा केह् हक्क ऐ? है ज्ञानी महाराज जी, है ज्ञानी। भई, जे में पांदा गै कक्ख निं, ते डुआं कैह्ली? बन्ने उप्पर लम्मे पेई गेआ, चिड़ियां कां बिच खा दे। जिसलै भ्राऽ गे, दिक्खेआ चिड़ियां कां धाम करा दे, ते ओह् बन्ने उप्पर ऐ मस्त लत्ता पर लत्त रक्खियै सुत्ते दा। ओह् भ्राएं आखेआ, "तूं बन्ने बैठे दा, चिड़ियां कां खा दे, तुगी चिड़ियां डुआन भेजे दा।" आखन लगा, "जे में पाई निं सकदा ते में डुआं कैह्ली?" महाराज जी, भ्राएं उसी घरा कड्ढी ओड़ेआ, भरजाइयें कड्ढी ओड़ेआ। आखन लगे, "जा, दिक्खने आं तूं कुत्थूं रुट्टी खन्ना, तेरा कि'यां गुजारा होंदा।" रुट्टी ते रब्ब देने आह्ला महाराज। एह् चरना कक्ख निं करदा, कुत्थै चरना आए दा नी, कक्ख निं करदा। 20 साल होए चुल्ल बाले दे, ते डेली खा दा ई, थुआड़े कोल सैल खंदा ई, तगड़ा हट्टा कट्टा फिटे दा ई, कुद्धर ऐ, कुद्धर ऐ? हां। ओह् निं रुट्टी खा दा, ते रौंह्दा बी खुश ई। सैल खंदा लोकें कोल, खाइयै बी लैंदा ई ते कन्नै लेई बी जंदा ई। तूं मी सना दा हा, भ्राऽ आखन लगे, "दिक्खने आं तूं कुत्थूं रुट्टी खन्ना, तेरा कि'यां गुजारा होंदा।" चली पेआ, घर आह्लें कड्ढी ओड़ेआ। जिसलै भरजाइयें भ्राएं कड्ढेआ, भरजाइयां आखन लगियां, "साढ़े कोल रुट्टी पूरी निं होंदी एह्दी जड़ा दी।" जिसलै घरा कड्ढेआ ना, ते कोई दुखी होइयै थोड़े जा दा, गड़ाके मारदा मारदा जा दा, हसदा हसदा जा दा। संत हे महाराज जी, संतें गी कोई रुट्टी दी कमी ऐ? संतें गी रुट्टी दी कमी? कुतै संतें दी थाली चैक करेओ। अपनी बी करेओ चैक ते संतें दी बी करेओ। संत ते बड़ी उच्ची चीज ऐ, कुतै मेरी गै थाली चैक करेओ। तुसें इ'यै दाल लब्भनी ऐ, मेरे कौली च पनीर बी होना, राजमांह् बी होने, घ्यूर बी होने, पूड़ियां बी होनियां। कोई रब्ब दे घर कमी गै ऐ? तो मी सना दा हा, जिसलै घरा कड्ढी ओड़ेआ ते चली गेआ, आखन लगे, "दिक्खने आं तूं कुत्थूं रुट्टी खन्ना।" चली गेआ दूर खेतरे च, उत्थै जाइयै गोंगलू खान लगी पेआ, गाजरां खान लगी पेआ, गन्ने चूपन लगी पेआ। खाना ते बस राम राम जपना, मस्त फिटे दा हा, कुसा दी चिंता कोई नहीं। जिसलै सराध औने ते ब्राह्मण ते है ही, सराधें च ते ब्राह्मण, महाराज जी, टुट्टे भज्जे दे ब्राह्मणें दी बड़ी कदर होंदी। सराधें दे दिनें, सराधें दे दिनें ते ब्राह्मण काबू नहीं होंदे। जिसलै खु'ल्लने सराध ते जड़ भरत गी लोकें फड़ी फड़ियै घर लेना, खाई खाई फिटी। ते केईं दिन बेचारे ने हफ्ता हफ्ता भुक्खे बी रौह्ना। भुक्खे रौह्ना ते कुसै अग्गें रोना निं, रज्जियै थ्होनी ते खुश होना। इसी साधु आखदे, इक नंबर दा साधु, इक नंबर। पर लोक उसी जड़। इक दिन इ'यां बन्ने पर बैठे दा हा, राम राम जप्पा दा हा, इक जंगली राजा, जंगली राजा हा ते पंडित गी आखन लगा, "पंडित जी, मी जंगल दा राजा ते मी चक्रवर्ती राजा कि'यां बनां, बड्डा राजा कि'यां बनां, सम्राट राजा?" पंडित ने आखेआ, "जे तू कुसा बंदे दी बलि देवें काली माता गी, जे कुसा मनुक्खा दी बलि काली माता अग्गें देवें, ते तू बड्डा राजा बनी जाना।" डाकू, डाकुएं दा सरदार, आखदा, "जाओ, कोई बंदा लभदा ते फड़ी आनो।" डाकू निकली पे घोड़े उप्पर बंदा तुप्पन, अग्गें दिक्खेआ ते जड़ भरत बन्ने उप्पर बैठे दा, फिटे दा, धोती लक्क लग्गी दी, जनेऊ मैला जेहा पेदा ते बस मलंग नंग मलंगा। ओह् डाकुएं फड़ियै ते लेई गे उसी, चली पेआ उं'दे कन्नै। हून जिदी बलि दिंदे न, पैह्ले उसी नुहालदे, फिर उसी शैल कपड़े पुआंदे, फिर ओह्दे हार बी पांदे, जि'यां एह् हार पेदे, फिर उसी शैल खलांदे बी ऐ, जिदी बलि देनी होग। जड़ भरत गी नुहालेआ, शैल कपड़े पाए, गला च हार पाए, बलि ते देनी ही काली माता गी। फिर केईं किस्में दे पकवान ओह्दे अग्गें धरे, लगा खान, लगा खान, लगा खान, खाई खाई रज्जा दा गै। ओह् राजा र्हान होई गेआ, जिन्न बलि देनी, आखा, "पैह्ले बी में बलि दिंदा हा, पर जेह्दी बलि देनी होंदी ही, ओह् म्हीना पैह्ले रुट्टी छोड़ी ओड़दा हा। एह् कि'यै नेहा बंदा जेह्ड़ा जेह्दी बलि अज्ज लग्गनी ते खाई खाइयै निं रज्जा? फिकर गै कोई निं।" मरना जित्ती लेदा हा महाराज जी, राम राम जप्पियै मरना जित्ती लेदा हा। शैल खाद्धी, रज्ज लाया, शैल कपड़े पुआए उसी, लेना हा काली माता दे मंदर च बलि देने लेई। पैह्ली बारी शैल कपड़े पाए, बड़ा सोह्ना लग्गे महाराज। जेह्ड़ा कदें कुतै कपड़े पाए ना, ओह्दे अल सारे लोक दिखदे, ते जेह्ड़ा रोज टौर कड्ढी रक्खे, ओह्दे अल कोई नहीं दिखदा। उस्सै समें जिसलै बाजे कीते दे हे, ढोल कीते दे हे, काली माता दे मंदर लेन लगे बलि देने वास्ते, ढोल बाजे बज्जा दे हे। आखन लगा, मना च सोचन लगा, किन्ने मूर्ख लोक न, इन्ने मैंह्गे बाजे कीते दे, ढोल कीते दे, ते नच्चा दा गै कोई। महाराज जी, जिदी बलि देनी, उ'ऐ नच्चन लगी पेआ, नच्चन लगी पेआ जड़ भरत। राजा र्हान होआ दा, भी इदी बलि देनी ते नच्चा दा। ओह् जि'यां सनांदे ना पिच्छे जेही, आ मी गली शाम ने सनाया, आखा दा, बिश्नाह इक बंदे ने बैंक चों कर्जा लेदा, बैंक दे विच। ते जि'नें जि'नें कर्जा लेदा हा, बैंक दी टीम ने सोचेआ, मैनेजर ने सोचेआ भी दो ढोल लैने आं ते उं'दे घर जाइयै ढोल बजाने आं, इ'नेंगी शर्म औग ते आपे पैसे देग। ते आखा, इक बंदा हा, उन्नै कर्जा लेदा हा, ते जिसलै बैंक मैनेजर पूरी टीम ढोल दो लेइयै ओह्दे घर गेई न, एह्दे घर ढोल बजाने आं, लोकें गी पता लग्गग ते इसी शर्म आग ते कर्जा बापस करग। जिसलै ओह्दे बेह्ड़े ढोल बज्जा ना, ते ओह् फटोफट मैनेजर दी बांह् फड़ियै आखन लगा, "नच्च, केह् करा? भागे आह्ला मी जेह्दे घर ढोल बज्जा।" ते ओह् बैंक मैनेजर दी गै बांह् फड़ियै ते नच्चन लगा। ओह् बैंक मैनेजर आखा दा, "अस तेरी बेइज्जती करने लेई ढोल बजा दे।" ते इसी ते शर्मा दी परवाह गै निं, ओह् सारी टीम गै बापस चली, आखन लगा, "खसमा गी खा, दफा जा।" ओह् शर्मा लेई गेआ महाराज। ओह् ते उसी ऐ जिन्नै कोई शर्म करनी होऐ। आखदे जड़ भरत नच्चा दा हा, काली माता दी मूर्ति अग्गें लेता। जिसलै काली माता दी मूर्ति अग्गें लेता ते आखन लगे, "सिर नींदा कर भाई, तेरी हून मुंडी बड्ढियै ते काली माता गी चढ़ानी।" इ'यां हत्थ जोड़े, मुंडी ख'ल्ल कीती, काली माता गी मना च आखन लगा, "शुक्र ऐ मां, शुक्र ऐ, इस शरीर च खलासी होई।" रब पाई लेदा, कैह्दा डर मरने दा? अजें काली माता अग्गें प्रार्थना करा दा हा, महाराज जी, मूर्ति बिच्चों काली माता प्रगट होई, मूर्ति चों काली माता प्रगट होई, सच्चे दी माता प्रगट होई। हत्था च खप्पर लेदा, तलवार लेदी, जिन्ने डाकू बड्ढी बड्ढी उंदियां मुंडियां ते गला च परोंदी आ। सारे डाकू मारियै मुंडियां गला च परोइयै ते काली माता फिर जड़ भरत अग्गें नच्चा दी। आखा दी, "भगता, कुछ मंग, तेरे पर बड़ी खुश आं मैं।" मड़ा, मिगी ब्रह्म हत्या दा पाप लग्गी जाना हा, इ'यै लेआ ब्राह्मण मेरे मरदा ते मिगी पाप लग्गना हा। काली माता आखा दी, कोई साफ जे दिला दा बंदा होए ते देवते बी ओह्दा रस्ता दिखदे ने महाराज। ते देवते गै पहचानदे कि दिल कोह्दा साफ ऐ। लोकें दी नजरें च जड़ हे ते देवी देवते दी नजरें च खास हे। काली माता आखा दी, "भगता, कुछ मंग।" आखन लगा, "मिगी चाहिदा कक्ख निं, मी केह् मंगना?" जेह्ड़ा चक्रवर्ती राजा रेह्दा, सुन्ने दे रथा पर जेह्ड़ा फिरदा हा, उन्न होर केह् मंगना? काली माता आखा दी, "कुछ मंग।" आखा दा, "मिगी चाहिदा कक्ख निं।" बस इसी संत आखदे। एह् साधु होंदा। चाह गई चिंता मिटी, मनुआ बेपरवाह, जिसको कुछ नहीं चाहिए, वही शहंशाहों का शहंशाह। एह् भुक्ख कदें बंदे दी अंदरा कदें खत्म होवे, फिर बंदे दा कोई गल्ल बनदी ऐ। एह् निं साढ़े अंदरा मिटा। इन्न साढ़े अंदर ऐसा खड़तूड़ मचाए दा ना इस भुक्खा ने, इन्न गै सानू मैला कीते दा ते इन्न गै सानू भ्रिश्ट कीते दा। जेह्दे अंदर एह् भुक्ख मिटदी ऐ, ओह् शैहनशाह बनी जंदा। काली माता आखा दी कि कोई धन्यवाद। आखन लगा, "मी जदुआं दा जम्मे दा ना कुसै दा धन्यवाद कीता, ना कुसै कन्नै नजरां मलाना। मेरे लेई तू जो कुछ कीता, अपने लेई कीता, मिगी कोई जरूरत नहीं।" बस उत्थों निकलेआ ते फिर खेतरें च चली गेआ। काली माता पिच्छे पिच्छे फिरा दी, "कुछ मंग।" आखा, "मिगी चाहिदा ही नहीं।" दस्सो फिर ओह् गरीब हा बंदा? जिसलै खेतरें च गेआ ना, 2-3 मिंट दी कथा रेही, खेतरें च गेआ ते फिर उस बन्ने पर बेहियै गोंगलू खान लगी पेआ। अंदरा राम राम आखदा, जो थ्होंदा हा उसी प्रसाद समझदा। इ'यै लेहा बंदा कदें दुखी नहीं होंदा, जो थ्होवे उसी प्रसाद समझदा। इन्ने चिरै गी सिंधु देश दा राजा राहुगण सुन्ने दी पालकी च बैठे दा, चौं बंदे ओह्दी पालकी चुक्की। ते पालकी च बेहियै राजा सत्संग सुनन जा दा। पालकी च बेहियै राजा सत्संग सुनन जा दा राहुगण। जेह्ड़े चौं बंदे ओह्दी पालकी चुक्की दी ही ना, उं'दे च इक बंदा बमार होई गेआ। आखन लगे, "राजा, इक बंदा बमार होई गेआ, हून बंदा कुत्थूं लैचे?" उन्नै आखेआ, "सारा मेरा गै देश ऐ, मेरा गै राज ऐ, जेह्ड़ा बंदा लभदा फड़ियै ते जुगड़ी लैओ।" सुनने आह्ली गल्ल ऐ। अग्गें उ'नेंगी जड़ भरत लब्भा, बन्ने पर बैठे दा, सैल लत्ता घट्टा फेटे दा। ओह् जि'नें राजे दी पालकी चुक्की दी ही, उ'नें उसी जड़ भरत गी पालकी च जकड़ी लेआ। बोलदा ते है गै नेईं। जिसलै बंदे गी मान सम्मान दी बी भुक्ख मिटदी जाए, फिर ओह् अंदरा बड़ा सुंदर बनदा जंदा। जिन्ना चिर मान सम्मान दी बी भुक्ख होवे ना, इन्ना चिर मजा नहीं आंदा। मजा उसलै औंदा जिसलै बंदे गी एह्कड़ियां भुक्खां मिटदियां, जिसलै बंदा इक अपने कर्म गी इक ड्यूटी समझे, ते कर्म नहीं करना, फल दी हीखी नहीं रखे कि मिगी फल केह् मिलना। ओह् बंदा नंद लैंदा महाराज। आखदे जिसलै जड़ भरत गी पालकी च जुगड़ेआ ना, त्रै बंदे पराने हे ते एह् नमां हा, लैह्री बंदा हा, मलंग बंदा हा। राजा पालकी च बैठे दा, इन्नै मूंढे उप्पर पालकी रक्खी ते लगा टपाकियां मारन, लगा स्टप्पे मारन पालकी चुक्कियै। ओह् जेह्ड़े त्रै बंदे हे, ओह् लगे तरकोन। राजे दी पालकी हिल्लन लगी पेई। अड़क डंगर जुगड़े दा होए ते ओह् दूए गी बी फाह् पाई ओड़दा। राजा पालकी दे बिच जिसलै हिल्लन लगा, राजा पालकी च बोलेआ, "ओ मूर्खो, तुसें नहीं पता कि राजे दी पालकी चुक्की दी ऐ?" त्रै बंदे बोले, आखन लगे, "महाराज जी, अस ते स्हेई चला दे आं, पर एह् जेह्ड़ा चौथा मूर्ख बिच जुगड़ेआ, इन्नै ते सानू बख्त बनाई ओड़ेआ। कदें बेही जंदा ते कदें छालां मारन लगी पौंदा, कदें टपाकियां मारन लगी पौंदा।" राजे ने पालकी च मूंह कड्ढेआ, उन्नै आखेआ, "ओ मूर्खा, तुगी नहीं पता कि राजा पालकी च बैठे दा ऐ? तू खंदा नहीं ऐ, एड्डा आटा घट्टा खंदा नहीं ऐ?" उन्नै नहीं सुनी, उन्नै फिर टपाकियां मारना शुरू कीतियां। फिर त्रै बोले, आखन लगे, "राजा, एह् नहीं मुड़दा।" राजे ने फिर पालकी च मूंह बाहर कड्ढेआ, उन्नै आखेआ, "ओए, तू खंदा नहीं ऐ? एड्डा आटा घट्टा फेटे दा, तेरे कोल पालकी नहीं चकोआ दी, तुगी मरने दा डर नहीं ऐ? तुगी नहीं पता मैं राजे दी पालकी चुक्की दी ऐ? तुगी सजा मौत देंग।" चुप, फिर टपाकियां मारन लगी पेआ। त्री बारी राजे गी गुस्सा चढ़ी गेआ। राजे ने आखेआ, "पालकी रोको।" उन्नै आखेआ, "कड्ढो मेरी तलवार, इसी मजा चखां, इसी मौत गै प्यारी लग्गा दी।" जिसलै इन्नी गल्ल राजे राहुगण ने आखी ना, ते जड़ भरत ने सोचेआ, सारी उम्र बोलेआ नहीं, अज्ज बोलने दा मजा ही, अज्ज बराबर दी सट्ट ऐ। बोलना भी उत्थै चाहिदा जित्थै बराबर दी सट्ट हो। उन्नै आखेआ, "पूरी उम्र बोलेआ नहीं, पर अज्ज पैह्ले दिन बोलना ऐ, कैह्ली कि अज्ज बराबर दी सट्ट ऐ, एह् बी राजा ते मैं बी राजा, अज्ज बोलने।" जिसलै उन्नै आखेआ, "तुगी मरने दा डर नहीं ऐ?" ते राजा जड़ भरत बोलेआ, उन्नै आखेआ, "ओ राजा सुन, कुत्थै जा दा?" आखन लगा, "सत्संग सुनन।" उन्नै आखेआ, "पालकी च बेहियै सत्संग सुनन जा दा? चार बंदे फाह् लाए दे, तेरा सत्संग कुतै लेखे लग्गग?" राजा सुन, जिनें बंदे गी तू पालकी च जुगड़ा दा, इक दिन इनें बंदे दियां पालकियां तुगी चुक्कने पौनियां। महाराज जी, जड़ भरत जिसलै बोलेआ ना, आखन लगा, "बाकी राजा, तू एह् गल्ल आखी ऐ कि तुगी मौती दा डर नहीं ऐ। राजा, शरीर मरदा, आत्मा नहीं मरदी। इ'यै ले शरीर मी केईं अग्गें मारियै आए, पर मी कदें नहीं मरेआ। त्रीया सुन, एह् गल्ल तू आखा दा कि एड्डा पतला मुट्टा तू, पालकी नहीं चकोआ दी। राजा, मुट्टा शरीर होंदा, पतला शरीर होंदा, आत्मा बिच इक जैसी होंदी।" महाराज जी, जिसलै इ'यै लेइयां गल्लां जड़ भरत ने कीतियां ना सिद्धियां आत्मा परमात्मा दियां, ओह् लागे नहीं खड़ोता। सिद्धी आत्मा परमात्मा दा जिसलै सत्संग उन्न शुरू कीता, ते ओह् सत्संग सुनन दे अग्गें गै जा दा हा। राजा राहुगण फटोफट तलवार छोड़ियै ते ओह्दे पैरें डिग्गी पेआ। आखन लगा, "महाराज, तुस भगवान ते नहीं ऐ, तुस भगवान ते नहीं ऐ, मिगी माफी देई ओड़ेओ। तुस सुखदेव मुनि ते नहीं ऐ, तुस कपिल भगवान ते निं ऐ। एह् जेह्ड़ी आत्मा परमात्मा दी गल्ल डायरैक्ट करा दे ओ, एह् ते कोई योगी संत करी सकदा। एह् मामूली बंदा ते इ'यै लेहा सत्संग करी गै निं सकदा। महाराज जी, मेरे कोल गलती होई गेई कि में तुसें पालकी जुगड़ेआ, पैह्लें मिगी दस्सो कि तुस कौन ओ? उन्नै आखेआ, सुन, मी कौन आं? तू इक निक्की जेही सिंधु देश दा राजा ते मी पूरे भारत देश दा राजा। तू ते इक स्टेट दा राजा। भारत देश बिच 22, 23, 25 स्टेटां न, तू ते इक स्टेट दा राजा, मी पूरे भारत देश दा राजा। अज्ज मी पालकी च जड़गोए दा ते तेरा केह् हाल होग? जेह्ड़ा पूरे भारत देश दा राजा पालकियां ढोआ दा ते तेरा केह् बनग? जिसलै उन्नै आखेआ ना, राजे भरत दा नांऽ सुने दा ई? आखदा, महाराज, सुने दा ऐ। आखदा, उ'ऐ ही मी, दिक्खी लै मेरी हालत। राजे राहुगण दे कन्न खड़े होई गे, पैर फड़ी ले। आखदा, महाराज, मिगी फिर एह् सत्संग सनाओ। उन्नै आखेआ, इन्ना अभिमान लेइयै तू सत्संग च जा दा, पालकियें च बेहियै, तुगी सत्संग दा असर होग? तू सत्संग बिच बौह्गा? जेह्ड़ा सुन्ने दी पालकी च बेहियै जा दा, ओह् उत्थै बी जाइयै गद्दी गै तुप्पनी। इन्ना हंकार लेइयै तू सत्संग च जा दा, तुगी सत्संग दा असर होग? तू सत्संग नहीं जा दा, तू सत्संग बिच भी अपनी टौर बनान जा दा। केईं लोक होंदे सत्संग नहीं औंदे, सत्संग च भी अपनी टौर बनान औंदे। मड़ा, रब दे घर कैह्दी टौर ऐ? इक पानी दा बुलबुला आंदा, इक बुलबुले दा तेरा शरीर ऐ बने दा, इक पानी दी बूंद कन्नै तेरा शरीर बने दा, तू कैह्दा अभिमान करा दा मड़ा? जड़ भरत ने जिसलै राजे राहुगण गी सत्संग सनाया, राजा राहुगण आखन लगा, तू मेरा गुरु ते मी तेरा चेला, पर मिगी सना, हून मेरा कल्याण करियै जा कि इक घ्रिस्ती बंदे ने रब गी पाना होवे ते ओह् कि'यां पाई सकदा? एह् प्रश्न राजे राहुगण दा जड़ भरत, एह् साढ़े सारें लेई प्रश्न ऐ। उन्नै आखेआ, इक घ्रिस्ती बंदे ने रब गी पाना होवे ते कि'यां पाई सकदा? मैं घ्रिस्ती आं। जड़ भरत ने आखेआ, घ्रिस्ती बंदे ने परमात्मा गी पाना होवे ते उसी पंज जग रोज करने चाहिदे, पंज जग रोज। घ्रिस्त बिच रेहियै ओह् रब पाई। उन्नै आखेआ, महाराज जी, पंज जग होंदे बंदे कोल? उन्नै आखेआ, निक्के निक्के जग। उन्नै आखेआ, केह्ड़ा? उन्नै आखेआ, घ्रिस्ती बंदे कोलू रोज पाप होंदा। झाड़ू मारदा जिसलै ओह् सवेरे, ब्हारी मारदा ते केईं कीड़े मकोड़े मरदे न ओह्दे कोल, केईं लुड़ियां मरदियां न, ओह्दे कोल पाप होंदा घ्रिस्ती बंदे कोल। जिसलै ओह् चक्की कुटदा, पैह्ले चक्की उखली कुटदे हे ना, जिसलै ओह् चक्की कुटदा ते केईं कीड़े मकोड़े पीसी जंदे न, ओह् बी पाप ओह्दे कोल होंदे न। जिसलै ओह् जमीन दे बिच खेतीबाड़ी करदा ऐ ते केईं डड्डियां निक्की निक्कियां ओह्दे कोलू मरी जंदियां न, केईं जीव जंतु ओह्दे कोलू केईं कन्नै हल कन्नै मरदे न, ओह् बी पाप ओह्दे कोलू होंदे, होंदे निं पाप? जिसलै ओह् रुट्टी बनांदा, अग्ग बालदा ते अग्गा बिच केईं जीव जंतु ओह्दे कोलू मरदे न। आखला, महाराज, गल्ल ते स्हेई ऐ। आखला, पंज जग केह्ड़े करने चाहिदे घ्रिस्ती ने इ'नें पापें कोलू बचने लेई? पैह्ला जग, पैह्ली रुट्टी ओह् गौ माता गी देवे, क्योंकि गौ माता 33 करोड़ देवी देवते दा मंदर ऐ। जिन्न 33 करोड़ देवी देवते दी कृपा अपने उप्पर प्राप्त करनी ऐ, उन्न गौ गी खुश रखना चाहिदा, 33 करोड़ देवता खुश होई जाए। पैह्ली रुट्टी गौ माता दी कड्ढेओ। इक जग होई गेआ। दूआ, कां कुत्ते लेई कुस ग्राह भन्नियै, जिसी बलि आखने अस, ओह् बलि कोठे उप्पर सुट्टे, क्योंकि सारे बंदे उप्पर गै हीखी लाइयै बैठे दे न। कां बी बंदे उप्पर हीखी लाइयै बैठे दे, कुत्ते बी बंदे उप्पर हीखी लाइयै बैठे दे। एह् जेह्ड़ा कां ना ते कुत्ता, एह् जमराज दे खास चौकीदार न। जिस घर कुसै दी मृत्यु होनी होवे ते इ'नेंगी 24 घैंटे दौनें गी पैह्ले पता लग्गी जंदा, कुत्ते गी ते कां। दिक्खेओ, उस घरा दे अग्गें कुत्ता रोन लगी पौग, कैह्ली रोंदा कुत्ता? कि मेरा रुट्टी दा ग्राह कटी गेआ। कुत्ता रोन लगी पौंदा। कां ते कुत्ता जमराज दी ड्यूटी पर होंदे न। जिसलै जमराज जमदूतें गी एह् गल्ल आखदा कि फलाने ग्रां च जा, फलाना बंदा लेई आह्नो, ते उसलै कुत्ता ते कां सुना दे होंदे जमराज दी गल्ल। ओह् फिर आनियै रोन लगी पौंदे बेचारे, ओह् आनियै सगन करन लगी पौंदे। इस करियै लोक आखदे कुत्ते गी ते कावां गी रुट्टी देनी। दूआ जग होई गेआ। त्रीया जग कि देव जग। देव जग होम जरूर करना, होम हवन। कदें कदें अपने घर स्वाहा स्वाहा जरूर करना। जेह्ड़े लोक होम नेईं करदे, उ'नें लोकें गी पितर दोष लग्गी जंदे। जेह्ड़े लोक कदें होम निं करदे, पितर दोष दे शिकार होई जंदे। ते जि'नें लोकें गी पितर दोष लग्गी जंदा, उ'नें लोकें दियां केह् नशानियां होंदियां कि उस घरा बिच बेबरकती होंदी, बरकत निं होंदी, जिन्नी मर्जी कमाई होऐ। जि'नें लोकें गी पितर दोष लग्गे दा होंदा, उस घरा च लड़ाई, कला कलेश मुकदी गै निं। खरे रुट्टी बनी दी रेही जाए ते मुंगली चली पवै, कोई निं खाए। जि'नें लोकें गी पितर दोष होंदा, उस घरा दी केह् नशानी होंदी कि उ'नें घरें दे बच्चे मां प्यो दे आखेआ निं लगदे, इसी पितर दोष आखदे। जि'नें घरें च पितर दोष होंदा, उ'नें घरें च इक ते इक जी खट्टा कन्नै जुड़े दा रौंह्दा। बमारी उस घरा दा त्याग गै निं करदी। इक ओह् ठीक होआ, दूआ पेई जा। जि'नें घरें च पितर दोष होंदा, उ'नें घरें दे कारोबार, बपार, दुकान यकदम ठप्प होई जंदी। पता गै निं लगदा कि'यां बंद होई गेआ सब कुछ। इ'यां कम्म गै बंद होई जा। एह् कुसलै होंदा? जिसलै होम बंदा करना छोड़ी ओड़े। इसी देव जग आखदे। एह् जड़ भरत सत्संग सना दा। चौथा जग अतिथि जग। अतिथि जग, रुट्टी खाने दे समें कोई थुआड़े घर आई जाए ते समझी लैना ओह् भगवान ऐ। उसी पानी आह्ला, रुट्टी आह्ला पुच्छना, एह् निं कि सप्पी जाना ओह्दे अल्ल। थाली लैनी ते अंदरा कुंडा चाढ़ी लैना। आखदे जगत गुरु ब्राह्मण, ब्राह्मण गुरु सन्यासी, ते सन्यासी दा बी गुरु अतिथि ऐ। जेह्ड़ा रुट्टी खाने दे टैम थुआड़े घर आई जा, उसी रुट्टी आह्ला जरूर पुच्छना। अतिथि सेवा नारायण सेवा। राजा जेह्ड़ा घ्रिस्त बिच रेहियै पंज जग करदा ऐ, पंजमा आई गेआ श्राद्ध, पितरें दा श्राद्ध जरूर करना। जिसलै श्राद्ध पक्ष औंदा ना, पितरें दा श्राद्ध जरूर करना। जेह्ड़े लोक श्राद्ध करदे न पितरें दे, उं'दा एंड बड़ा शैल होंदा। जि'नें श्राद्ध निं कीते दे, एंड बड़ा भैड़ा होंदा। एह् पंज जग जेह्ड़ा घ्रिस्त बिच रेहियै करग, उसी घ्रिस्त बिच गै सारे एह् जेह्ड़े पंज पाप रोज ओह्दे कोल होंदे न, चुल्ली दा पाप, घड़े दा पाप, घड़ा रखदे हे पानियै कन्नै जेह्ड़ा पाप, जमीन दा पाप, झाड़ू मारने दा पाप, रोज होआ दे न साढ़े कोल। इ'नें पापें दा प्राश्चित एह् पंज चीजां न। जेह्ड़ा घ्रिस्ती बंदा ऐ, पंज जग रोज करदा ऐ, ओह् घ्रिस्त बिच रेहियै भगवान गी पाई जंदा ऐ। जड़ भरत ने उस मौके राजे राहुगण गी उपदेश दित्ता। राजे राहुगण ने जड़ भरत गी गुरु धारेआ ते गुरु धारियै जड़ भरत भगवान दे घर उठी। इक्को चेला बनाया। तो अज्ज दी कथा इत्थै विराम। कल पंजमा दिन ऐ, एह् ताड़ी बज्जा दी ऐ रुट्टी दी, एह् कथा दी ताड़ी है नहीं ऐ, एह् टैम होई गेदा रुट्टी दा। हून खु'ल्लियै ताड़ी मारो इक बारी दाल चौल अम्बला दी। तो में सना दा हा, कल असें भगवान दा जन्म करना, मुरली आह्ले दी कथा करनी ते मुरली आह्ले दा गै इत्थै जन्म करना। कल तुसें भगवान कृष्ण दी जन्म उत्सव लेई त्यारी च औना, कोई टाफियां लेइयै, कोई खलौने लेइयै, बड़ी धूमधाम कन्नै भगवान दी अस खुशी जन्म उत्सव मनागे ते भगवान दी कथा करगे। कल पंजमा दिन ऐ, तो एह् सूचना हा। आओ, पंडित जी आरती त्यार करा दे न साढ़े, ते इक भजन गाई लैओ, कन्नै तुस लत्तां सिद्धियां सुद्धियां करी लैओ, उट्ठना बी है नी। घर बी केह् करना, घर बी खट्ट गै तोड़नी। ओ दिल देआ मैह्रमा, दिल देआ साइयां। इसे बोलना, बैग दे।